तन्ने के सोची, यो सब करके तू बच जाएगी? जितनी बेइज्जती म्हारी करी है ना, एक एक बेइज्जती का अलग अलग तरीके का हिसाब होगा। के बेइज्जती होगी थारी? के बेइज्जती होगी, बात तो बता। गिणवाण बैठूं तन्ने, सफाई दूं तेरे तै, हैं? तन्ने के बेरा कोनी? बरात भूखी आई, मेरी माँ की बेइज्जती उतरते तन्ने करी, बड़दणी गाड़ी में तू बैठ ली, हैं? तेरे बाबू के आंख्यां में न्यारा आंसू दे, क्यों भाई? मन्ने थारी माँ की के बेइज्जती कर दी, बल्कि बेइज्जती तो उनने मेरी करी है। गाड़ी में तो तारण जोगे भी ना होए के वे। जबान मत लड़ावे, के बात है? तेरे पे कोनी उतरा था, बहाना दे रखे भगवान ने, अक तन्ने ठैया बुला तारे। तो फिर थारा आणा भी जरूरी ना था, जब नुए रीति रिवाज हो जाए तो। थारे बिना ही फेरे लेके आ जाती मैं भी थारे घर ने। शौक तै गया था, मखा ब्याह है मेरा, खुशी थी मेरे, लेकिन उड़े जाए पाछे सारी खुशियां पे पाणी फेरा तन्ने अर तेरे परिवार ने। आगी समझ में? छोड़ूं कोना रे। कोई बाप अपनी बेटी खातर घाट ना करता, जितना उसका बस चाले ना, जितना उसका ब्योंत हो। इतना ही बस चाला थारा? इतना ही चाल्या के? हैं? चार माणसां तम टूक खुआण जोगे भी कोन्या हुए। थामने उड़े कौन से हाथी घोड़े नचा दिए, वो बता दो। मैं तो रथ कर दूं है, जिसमें दो दो घोड़े जुड़ा करें, पर तू सै के उसमें बैठण जोगी, मन्ने न्यू बता दे। अगर मैं रथ में बैठण जोगी ना हूँ ना, तो थम अर थारे दोस्त भी स्टैंडर्ड का खाणा खाण जोगे ना हो। इसा ना हो मेरा हाथ उठ जा, इस चोंच ना बंद कर ले। या एक कसर बाकी रह रही है, या भी कर दो पूरी। ले, और करूं। ले। हरामखोर के समझ में ना आती। मन्ने बेरा पट जाए ना पहले, तम इसे लेके दोगे, मैं मोड़ ब्याह नहीं कराऊं है। और कसर भी ना छोड़ूं। तन्ने इसी कर दूंगा, ना तू ब्याही रह और ना कुंवारी रह। छाती में लिकड़ रही है बात म्हारे भी। आगी समझ में? रो ले इब अपने कर्मां ने। अरे इतने इस घर में रहेगी ना, इतना रोवाएगी। क्यां तै सुन्नी होई बैठी है? आपने के बेरा कोनी, घर के के हालात चल रहे? बेरा तो सारा है, लेकिन अपना जोर भी के चल रहा है, नू बता दे तू। जोर तो बहुत कुछ चले है, जे इंसान चाहवे तो। प्रिया का फोन आया था। अर बेरा नहीं क्यूकर बात करे थी मन सा तार के। मन्ने नू लागे है वा खुश कोनी उस घर में। कड़े तै खुश रहो थी, देख के लिए थे उनके लक्षण उरे, जब विदा करण लाग रहे थे। मैं नू कहूँ हूँ, थम एक बार जाकर जीजी तै मिल आओ ना। पागल हो रही के तू? अरे काल तो कितनी लड़ाई करके गए उरे, अर जब आज चला भी गया ना, तो जांदे और नया बखेड़ा खड़ा हो जाएगा उड़े। किम्मे कोनी होंदा। क्या एक भाई अपनी भाण तै मिलण कोनी जा सकदा? अगले तो कोनी समझे इस बात ने। तो ना समझण दो। तम बाहर तै देख के जीजी ना आ जियो, नू देख आइयो बस वा ठीक है ना, कोई दिक्कत तो कोनी। मेरा जी घबरावे है, मैं कहीं उसके ऊपर हाथ ना ठा रहे हो। स्याणी, किसी बात करण लाग रही तू? इतनी हिम्मत थोड़ी हो उसका किसे की, जो उसके ऊपर हाथ उठा देगा। हिम्मत तो उनकी अड़े ही देख ली थी, जब म्हारे मुंह पे इतनी बेइज्जती कर गए। अर नू भी शर्म कोनी करी कि कितने मेहमान जुड़ रहे। माना गरीब है, लेकिन इज्जत तो म्हारे भी होगी ना। जबान तै कहण अर हाथ उठाण में फर्क होया करे। अर रही बात संस्कारां की अर इज्जत की, वे तो हमने आड़े ही देख लिए थे उनके। तम फिर भी मेरी बात ना समझो, एक बार जाण में के दिक्कत है? चले जाओ ना। मैंने को जाण में दिक्कत कोनी, लेकिन जब उड़ा चला गया ना, दिक्कत तो फिर हो जाएगी। मैं तो नू ही चाहूँ हूँ, जीजी खुश रहे बस, किसी चीज की दिक्कत कोनी आवे उसके। एक तो नणंद है अर वा ही दुखी रहेगी, तो जी दुखी पावेगा। खुश तो वा कोनी रह सका, उस घर में तो कदे भी कोनी रह सका। तो बाबू ने समझा के देख लो ना, एक बार जाके उनकी गेल बात कर लेंगे, बड़े बुड्ढा ने बिठा के। जिस टाइम पर रिश्ता है ना, उसे टाइम पर वे आदमी देख लिए थे। और जब का मैं नू कहण लाग रहा था, बाबू सही कोनी करण लाग रहा, बाबू सही कोनी करण लाग रहा, पर बाबू ने आपकी बात मानी है कोनी एक भी, सारी आपकी चलाई। इब देख, ठाणे पड़ रहे हैं ना दुख। हमने तो के दुख ठाणे पड़ रहे हैं, दुख तो वा छोरी भुगतेगी उस घर में। अरे तो तन्ने नू बेरा के जिसकी बेटी दुखी ना, उसका परिवार भी दुखी हो है, और सारा कुणबा काल का रोण लाग रहा है। छोड़ दो खैर इस बात ने। थम नू बताओ, वो टेंट वाले के पीसे दे आए थे के? टेंट आले के दे दिए थे किमे तो, और थोड़े घणे और बच रहे हैं, वे दे देंगे, 2-4 दिन का नाम ले रखा है। मेरी मशीन ठीक करवा लाइयो, मैं भी सिलाई पे सूट सिल दिया करूंगी अब। इब तो नू है, ब्याह का काम निमट गया, पहले तो ब्याह के काम में उलझ रही थी मैं। पहले इस तै सुलझ ले सुथरी ढाल तै, पाछे कर लिए मशीन आला काम। हाथ में दो पीसे होवेगे तो आगे भी देखा जागा, और जब पीसे ही नहीं होणेगे फिर किस तै के कह देंगे? रुक जा, पहले मेरा दिमाग ठिकाने से आ जाण दे, और 4-5 दिन लिकड़ जा, फिर मैं प्रिया ने लेने जाऊंगा। कर लियो जिस तरह थारा जी करे। क्यां की बदबू ठा रखी है? ए, के सोच में डूब रही है? बंद कर इसने। तने सारा हलवा बाळ दिया। वो बेबे, वो आंच तेज थी, मेरा ध्यान ना था। अच्छा, या के चूल्हे की आंच थी? गैस मंदा भी कर सके थी, और तेरा ध्यान कड़े जा रहा था? ना कुछ ना, बस मैं दोबारा बना दूं। ये तू तू मैं मैं दोबारा बना दूंगी ना, माँ के आगे करिए। या तेरी पहली रसोई थी, जै तने बनाना कोनी आवता तो मेरा मुंह फूक देती, मैं बना देंदी। माँ तै कुछ मत कहियो। ए, मैं ना कहूँ। दोबारा बना दूंगी ढंग तै। मान जाओ ना माँ, गुस्सा हो जाएगी खामखा। अरे तो वो मन्ने सुनाओगी, मैं क्यों सुनूं तेरे बाबत? हो गया ये? बूझ ले इसते, बदबू नहीं आ रही, सारा घर ठा रखा। मैं भी ना करूं, के बड़ा है? के? हलवा बाळ दिया इसने। मन्ने नू बता, तेरे ती कही किसने थी बिना पूछे रसोई में बड़न की? सौ सुन शास्त्र करके रसोई में बाड़ा इतने। माँ, मन्ने ना बेरा था। मन्ने तो बेरा था अक या कुछ ना कुछ कसूर करेगी। अक्कल वाली, कितना तो डट जा। माँ, मन्ने तो ज्ञान भी ना था। वो सुनीता जी ने कही थी कि पहली रसोई है भाभी, कुछ मीठा बना ले, ज्यां तै हलवा बनाऊं थी मैं। मीठा बनाने की कही थी, आग लगाने की नहीं। हाँ, सारा फूक दिया तने, वो कड़वा बना दिया होगा। या ब्याही थी सै, इसने नू बेरा सै अक घर में मीठा कद बण्या करे और कद रोटी बण्या करे है। माँ। मेरी छोरी तेरे वर्गी कोनी। माँ, मैं नू ना कह रही, वो आंच तेज थी, ज्यां तै बळ गया वो। मैं दोबारा बना दूंगी, सही बना दूंगी एकदम। मोटे लकड़ ला रखे थे। माँ, आंच तेज थी। टूटा पीछे चीज जुड़ा करेगी, दोबारा बना दूंगी। और मैं नू कहन लग रही, बता दिंदी म्हारे तै, बेरा ना किस सोच में डूब रही थी। किन यारां के ख्याल में खू रही थी तू? कोई बात ना, होगी गलती। के कहण लाग रहे हो आप? ठीक कहूँ हूँ, गलत के कह दिया मैंने? ए, इसकी बेरा कोनी अकल कड़े जा रही है। या तो किमे ना किमे सोच के आई है उरे, अक म्हारा घर का नाश करेगी। माँ, कौन सा जन्म का बदला ले है तू? माँ, बताओ, मेरा घर ये बात आराम से भी तो समझा सके है। बस कर इबे, होगी गलती इस पे। हलवा ए तो पड़ा है, दोबारा बन जाएगा घी। माचिस दे दे इसने और सिलेंडर की काढ दे नलकी, आग लगा दे ढूंढ में। अरे तो कितनी गलती करेगी? और गेल गेल इसका है रसोई के। ढक ले परा ने, ना बना दूंगी पहली रसोई तेरी, तन्ने भूंज दूंगी। क्यां तै मेरे लिए है? जब तन्ने न्यू कही थी इसने ही, हलवा बना ले, तो धोरे भी खड़ी हो सके थी तू। तो माँ, मेरे तो भाभी ने नू ना कही अक मन्ने हलवा बनाना ना आता, नहीं तो मैं धोरे खड़ी हो जाती। रहण दे, सिर पे ना चढ़ा उसने। क्यों धोरे खड़ी हो जाती? तने बेरा नहीं तेरी भाभी के कारनामे करके आ रही है। बस भाभी, और आग मत लगावे। आग कोनी लगा रही, उड़े बेइज्जती हुई है। थोड़े माणस कोन्या, अर बाप की तो पगड़ी धरवा ली और तू ओढ़ ले है उसकी। देख ले माँ, के कहन लाग रही, तेरा मुंह ही मुंह। इसने भेज दो इसके सासरे। मैं भी इस घर में ब्याही आई थी, मेरे तो थमने ना बताई हलवा बना ले। इतना ज्ञान तो सबकी माँ दे दे है, संस्कार इसमें कोनी के? ते तेरे ती माँ ने बता दी थी ना, और मन्ने बता दी तो के जुल्म हो गया? और गलती हो जाया करे, बालक है, कोई बड़ थोड़ी ना है या। ले माँ, वो बालक सै। वो बटेऊ विदेश जा रहा है, ना बना दियो तने पंचायतन, अपना काम कर ले। हाँ, चली जाऊंगी माँ, मैं एकली रह लूंगी, इतनी बोझ हो रही हूँ तो। पहली तो राख ली चौड़ी होके ना, रह जा। कसूर ना, कसूर ना समझो तम। तो के कसूर कर दिया माँ? आए बेबे। हलवा मैं बना दूंगी, दोबारा बना दूंगी। अरे इतना तो जला ली ना, जितना कलेश थारी है, रहन दिया कर भाभी, तू कम बोल लिया कर। मैं हलवा की बात पे ना कह रही, ठीक सै? तो फिर ना बेबे, तू भी कलेश करवाण लाग गई इस घर में। बाहर जाके लड़ ले, कोई जरूरत कोनी। लड़ ले। पिटा दूंगी कान का, जे रसोई में बड़गी तो। काल की आयोड़ी उसकी ओढ़ लेण लाग रही है। ए, तू भी कर ले काम, जा। नहा के फेर बणिए रसोई में बैठ के। मन्ने के जरूरत सै, चाहे आग लागो इसमें। इब थारे नई बहू आगी, उससे की सुनो। भाई रे, के खोट कर दिया रे मैंने तेरा? अरे तेरे टेम पर काम आया होऊंगा, तो फिर अच्छा, मतलब तेरा यो है कि मैं अगला आगे जाए कह दूं, माणस की किमे जबान भी होंदी होगी। हाँ, मैं सारी समझूं हूँ, मगर मन्ने बुढ़ड़ा ते एक बात सुनी थी कि बळद कांध का अर माणस जबान का। जिस माणस का जबान नहीं होंदी ना, वो माणस कोनी होया करता। के बणेगा? कुछ ना बणे। भाई देख, न्यू ना करे रे मेरे गैल, ना मारे रे मन्ने जान तै। गरीब आदमी हूँ, जबान का धणी हूँ। Hello, hello. क्यों रोवै है? कौण सा वो? सैनी, मैं भगवान ते भी कोनी डरूं, मगर इन देणियां ते डरूं हूँ। जबान करा राखी है, कदे मेरी बेइज्जती करवा दे। मन्ने अगला दिन का राह बता रख्या है। सै कुण है? मन्ने तो बता दे, मैं जाऊं उसके धोरै, मैं कहूंगी, रो मत नै। स्याणा, रोणे तै काम ना चालै, हिम्मत कर, मैं तेरी साथ सूं ना। हैं? बेरा है मन्ने, अक तू मेरे साथ है अर तेरा सहारा है। नहीं, इन बराबरियां नै तो धोखा देण में कसर ए कोनी छोड़ी। फिर के करूं सैनी? मेरा बेटा भी है, उसका नहीं भी देखूं कि उसने बोझ तले दाब दूंगा ना, तो मेरा बेटा मारा जाएगा। ना, छोरा आगे मत बताइए, उसके आगे बताणा ठीक कोनी। चढ़ता खून सै, अर चढ़ता खून में बाळक तै के बेरा के नुकसान हो जाया करै। हाँ सैनी, तू ठीक कहै। फिर एक बात बताऊं तन्ने? हाँ। मैं जब भी सोचूं हूँ ना, तो भीतरला पाट के आवे है कि किसे धोरै जाऊंगा, किसे ने कहूंगा, तो कौन सुनेगा मेरी? लोग न्यू कहेंगे, अक सुसरा टोटे में रोवै है, बेटी ब्याही थी, खर्चा हो रहा है। रोया तै टोटा दूर नहीं होवेगा स्याणा, हिम्मत राख्या तै है ना, टोटा दूर होवेगा। मुंडासा मारूंगी तेरी गैल लाग के ना, our new मना रहिए, अक ले तू कमजोर हो गया ना। अर चल, किसके रपिये मांगे है, हैं? रे रपिये भी उसके मांगू हूँ, जो जान ते भी प्यारा था, काळजे का टूक था। वो ए धोखा दिया करे, वो ए दिया करे, मैं समझ गई तेरी बात। सारे खून के आंसू रुवा दिया उस माणस ने मेरे। ना, मत रो। हाँ भाई, रुपये पहुंचा तो दिए थे, अर कल ही दिए थे भाई। तेरे याद कोनी रही होगी, दाऊं चेक कर ले। तै यार घणा बिजी रही जा सै। तेरे 50 जणे आओ, 50 जा सै। बाबू। हाँ, हाँ, ठीक सै, तू चेक कर, मैं फिर फोन करूंगा तेरे पा। ये गाड़ी की सर्विस करानी है। अरे गाड़ी की सर्विस तो पाछे कराइए, तै न्यू बता, तेरे ते कल 25,000 रुपये दिए थे, वो उसने दे के क्यों कोनी आया? उसने? अरे भले माणस, होटल में कितना खर्चा हुआ है, उड़े बरते गए। मेरे यार दोस्त आ रहे थे, उनकी बेइज्जती होगी होती, हम तो जांच बचाई है, 25,000 दोरे तो लाग गए मेरे ते। हाँ, जरूरी सै उन्होंने गिटाणा। क्यों रोला कर रहा है? हैं? के पीसा का आग लगाया? रुपये दे के आने थे जगदीश के। किते ढंग से बरते होंगे, जगदीश ने फेर दे दिए पाछा, किते बिदक के जा जगदीश। अच्छा, यो उन टींगरां ने ले जाके उड़े खा पिया होटल में। तो मैं एक बात बता, इसकी मानू हो ना सारी, तो बेइज्जती होनी थी। मेरे दोस्तां ने अपने धोरे ते तो खर्चा करा, अपने धोरे ते पार्टी कर ली, अर इब मन्ने उनके पीसे दे दिए, तो ये भले माणस का जोर पड़ गया। अरे ये तो सही सदांगा बेहुदा, इसी ये बहू लिया पर की बेहुदी। हाँ, तो तू भी बेहुदी थी, तू भी बहू आई थी इस घर में, और बहू में के कमी सै? दाऊं सुथरी सै, वो कहना लाग रही बिना काम में। मन्ने बसा दिया, मेरे छोरे हो रहे हैं दो लट्टा बरगे, अर एक और ये छोरी। फिर या के उजाड़ेगी, या कोनी बसाओगी? बाबू। घर ते बेइज्जती कर दी चाली सै, आगा आगे ने ढूंढ में इसा तेरे टूक कर दिए। इस छोरे के ऊपर तो राशन पानी लेके चढ़ रहा, क्या खातर? हाँ, ठीक है, रुपये खराब करने लग रहा, घर का देखना चाहिए ना। तू उसने ताड़ दे ना घर ते, मैं मेरे छोरे ने दूसरे ब्याह लूंगी। हाँ, दूसरे ब्याह लेगी, तू तो मेरा ने, अर वा दूसरी भी न्यू कर रहे, फिर तीसरे ब्याह लिए। अरे उरे। न्यू लागी है रे उरे ना। बाबू, न्यू कोनी ना धमकाऊं। तू नाजायज खर्चा करण लाग रहा। सुन बाबू, म्हारे दोनों माँ बेटे के बीच में मत बोल्या करे, खामखाई क्यों बेइज्जती करवाओ अपनी, थोड़ा हौला बोल ले। हौला किस तरह बोल ले, घर में रहूं सूं। और बात जो हिसाब की होगी, वा कहनी पड़ेगी। हाँ, तो घर में रहे ना, तो रोटी खा, भजन करे। हाँ, इन लक्षण तो थोड़े दिन घर में रहेगा। अच्छा। जिसे तेरे चलत रहे ना, बालकां ने बिना काम ताड़न की जरूरत ना है। जिसने ताड़नी है ना, उसने ताड़ दे। और नहीं, या तेरी इज्जत खिंडदी हांडेगी। मैं उस बहू को पकड़ के बाहर, बाहर मारूंगा। अरे तड़के लोग के कहेंगे, अक बहू कोनी राखी गई। हमने ठेका ना लोगां का, अक लोग के कहेंगे। अरे मेरी बात सुन, लोगां ने तो न्यू भी कही है, अक उनका पहनावा देखा था ब्याह आले दिन, जणो इसने क्या ना सुना था यो? अरे दाऊ लत्ते पहरे थे, वो के गुआने हांडे थे, और थोड़ा ब्योंत कम सै, तो बड़े है भाई, ढंग के लत्ते कोन थे, इसमें क्या हो गया? जा, तू कर ले अपना काम। कर ले माथा ना पाड़े बाबू। अरे मैं इनको सू, दोनों माँ बेटा दुख पाओगे? पा लेंगे। मैं एक सुर में बोल रहा सै जमा। ये डिग लेगा आड़े तै। डिग लेगा। बाकी मैं एक आधी और सुनाऊंगा। तू तो स्याणी सै, तो बालक सै, इन्ने बेरा कोनी। मैं गंडे तबीज दूं स्याणी ने। तबीज, तू गंडे तबीज आला काम करना। हम तो पागल बना दिए तन्ने अर तेरी बोड़िया ने। ठीक सै, कुआं में पड़ो, मैं तो जगदीश पै जाके आऊं। हाँ, तू ढीम गेर ना आइए, जगदीश का ओढ़ दे लत्ता, ओड़े रहिए, ओड़े रोटी खाइए। वो जरूरत कोनी जगदीश के पीसे देने की। आप दे देगा। हाँ। और सिर पर घणा चढ़न लग गया मेरा बाबू, समझा लिए पर माँ। समझ रहा है, तू अपना आराम तै रह। तो खामखा मेरे मुंह तै के मैं लिकड़ जाएगी, लोग न्यू कहेंगे कि छोरा बाप के सामी बोल रहा है। अरे तेरे ते पहला मैं बतेरी धक लेण ने। हाँ, तेरी जरूरत ना पड़े, बस तू मेरी हाँ में हाँ रख्या कर। ठीक सै माँ। और उसने तो मैं देखूंगी। चल। हाँ जी। उसने, उसके करे भी गन। ना, मैं तो ठीक हूँ, तू बता। अच्छा, उरा नहीं आई बाजार में? बेरा के सरिता, मैं आ जाती, पर घर में कोई कोन्या, और पीछे तो क्यूकर आऊं बेबे? ना, आप ही फेर चाल पड़ांगे, कोई दिक्कत कोनी। इब तू कर ले शॉपिंग आराम तै। चल ठीक है सरिता, है, फेर करूंगी तेरे तै बात। कर ले बात है, मैं तो नुए आ गई थी। ना, कोई ना बेबे, मेरी दोस्त थी, उरे बाजार में आ रही है, तो वा बुलावै थी, अक तू भी आ जा, किम खरीद लिए। तो फिर एक काम करना, फोन करके उससे ना कह देना, वा आ जाएगी, चाय पानी पी जाएगी, तेरे ते मिल भी जाओगी। ना, मैं उरा ना बुलाना चाहती। पर क्यों? आपने बेरा है माँ के स्वभाव का, किमे कह दे अगर उसका गया, उससे तो कुछ कहने लग जाएगी, तो फिर अच्छा ना लगता थोड़ा। भाभी, मानो कि माँ तेरे गैल ऐसा बर्ताव करे है, पर माँ दिल की बुरी कोना, मन में बात ना रखती, वा मुंह फोड़ है, बस कुछ भी कह दे है, उसकी बात बुरा मत मान्या कर। आपकी यह बात मान लेती मैं, इस बात पर भरोसा भी कर लेती, अगर माँ सबकी गैल ऐसा बर्ताव करती हो तो, पर सिर्फ मेरी ए गैल करे है, बाकी सब तै राजी राजी बोले है। भाभी, तन्ने तो बेरा ही है, जो ब्याह में बात चल रही ना, वो ही मन में बैठ रही है बस। और कोई बात कोनी, इस बात की भुल्ली पड़ेगी ना, तो माँ तेरे गैल भी कति प्यार तै बोलेगी। जब तक मैं माँ की आंख्यां आगे रहूंगी ना, इतना माँ इस बात ने ना भूले। मने देख देख के तो बल्कि माँ का छो और घणा बढ़ता जा है दिन ब दिन, कम ना हो। पर भाभी, तू तो समझण की कोशिश कर, कोई ना माँ है और माँ अपने बालकां ती डांट मारे है, तो कोई बुरी बात थोड़ी बेरा के सुनीता, जब भी मैं कोई फैसला लेने की कोशिश करूँ ना, उरे तै परेशान होके, जब भी मेरे मेरे बाबू की शक्ल आगे आ जाए, अक वो विदा करते टाइम मेरे ते भी घणा रोया था। सिर्फ या बात बोलता बोलता, अक मेरी इज्जत का ध्यान रखिए बेटी, और सिर्फ उसकी वा बात ध्यान करके मैं चुप रहूँ, सारी चीज बर्दाश्त कर रही हूँ। ना तू न्यू सोच, तेरा धणी ए तो विदेश है, सासू सुसरे, देवर देवरानी सब सासरे में है, पर फिर भी माँ ना भेजती तने, कदे मेरी बेटी ने कोई परेशानी ना हो जा, कदे कोई दिक्कत ना हो जा, तो के मैं किसी की बेटी कोन्या? कोई बात नहीं, तू चिंता ना कर, मैं माँ ने समझाऊंगी, ना करेगी तेरे गैल ऐसा व्यवहार। पर तू तो समझण की कोशिश कर। समझ रही हूँ सुनीता, मेरी किते कोई गलती है तो बता, मैं किसी के स्यामी बोलती हूँ तो बता, घर का कोई काम ना करती हूँ, बाहर ये सवेरे उठती हूँ, बता के गलती तेरी कोई गलती कोना, तू सारे काम करण लाग रही है, सारे तै बढ़िया तरियां बोलण लाग रही है। फिर मैं समझूं के, वा बता दे। बस तू थोड़ा सा तो टाइम दे दे, मैं समझा दूंगी माँ ने। तो मेरे कहने तो चल सकता है ना। तो सुनीता, मैं तो किसी से कुछ कोन कह रही, आराम तै अपने टेम काटण लाग रही हूँ। कोई ना। मन्ने भी इन बातां बुरा लागे, पर करूँ के? माँ ने जब भी समझाण जाऊँ ना, उल्टी मन्ने ही समझा दिया कर, रहने दे, तू छोरी है, चुप रह। बता मैं के करूँ, के समझाऊँ और के भाई ने समझाऊँ? मानना है मेरी बात? तू किसी तै कुछ ना कह, ठीक है? जितने मेरे कर्म में दुख लिख रहे हैं ना, उतने तो मन्ने मिलेंगे, चाहे कितनी कोशिश कर ले तू। रहण बेरा ना माँ का दिमाग में के चल रहा, बस बात होगी, बस छोटी मोटी बात होगी तो मन्ने लेके बस माँ के खिलाफ ना जाइए कद्दे भी, ना माँ के स्यामी बोलिए। आखिर में माँ है। बात मैं तेरे ते भी कहूंगी, अक तू भी माँ के स्यामी ना बोलिए। बेरा कोनी के के अड़ंग लाद राख्या। न्यू लखण कोनी, अक इब गर्मी आओगी, इसने कूलर ने साफ कर द्यां। अक अड़ंग बड़ंगा बाहर गेर आवां और मच्छर होंगे, किसे का न्यू ध्यान में कोनी नी। माँ। के करण लाग रही है? के आग करूं सूं मैं? क्यों रेता में हाथ मारे से? मन्ने मसां तार दे माँ इसने। ऊपरा ने साम्या से। नहीं, टॉवल ने तार दे अड़े तो। ये पोचे पाचे सारे उरे गेर राखे से। देखिए, एक ये उरे ने गेर दिया। ले, धो के सुखाए कोन चाहिए? ये बारिश में सूख रह गए थे और फिर अड़े गेर अरे यो कूलर वाला यो भी गेर दिए परे, और नया ले आवांगे इसका अस्तर। गेर द्यांगे। वो एक बात करनी थी थारे ते। दो कर ले बेबे, मैं बातें करण खातर सूं और मैं कर भी के सकूं हूँ। फिर क्यां तै उसका गुस्सा मेरे ऊपर तारे है, वा तो सही सही। ए इसी से ना सारा घर नचा राख्या से। करूं तो करूं के, मेरे तो न्यू समझ में ना आवे। हाँ, तो जो मैं बताऊं वो कर ले, तू भी सुख शांति ते रह लेगी माँ। मेरी निगाह में एक छोरी से। अच्छा, इब छोरी बतावे से, इब न्यू कर, तेरे बाबू के ल्या दे कोई दूसरी, मेरे गेले तो राशि मिले कोनी तेरे बाप की, और तो कोई छोरा कुंवारा कोनी, वो ही से 16 साल का। बेरा, सारा दिन इस मुंह तो उगलेगी तो आगे उगलेगी, उसकी कोनी कहंदी मैं। छोरा अपना रह, मेरे देवर की बात करूं मैं, संजय की। ब्याह दिया रे। किसा ब्याह दिया? तन्ने भी बेरा है किसी बन्नो आ रही किसी ना। अरे सुन, इसने तो रफा दफा कर देंगे। जो छोरी आओगी ना, जो मैंने देखी है, छोरी का बाप ने 2 किलो तो छोरी का नाम कर रखे हैं और सोना देगा, दोनों हाथा का गहना लगा ले माँ, थोड़ी कमी से के? कमी तो कोनी, देण लेण की तो अगला कमी ना छोड़े, पर इसका के करूं, या लिपण का ना पोतण का। तो वाए तो कहूँ हूँ, मेरा देवर भी राख कर राजी कोन्या। देवर ने तो खुद धन माया वाली चाहिए थी, और इब जेड़ा रिश्ता करांगे, उड़े खूब धन लेकर आओगे, और इसका इलाज एक के है। आगी समझ में? हे बेबे, तन्ने पहली बार ढंग की बात करी है दिव्या। मैं तन्ने कहूँ, इसी बहू सब कै आणी चाहिए। गंगा नहाई हो जाओगी, जे यो काम हो गया तो। मैं न्यू कहूँ, किसी ने कानो कान भी खबर ना होवे। देखिए तू, इसा काम कर दूंगी। मैं न्यू कहूँ, कुत्ता खाना खीर। हाँ, इस कान ने सुनी है, इसने बेरा ना पटण दूं। और इसका न्यू भी ना बेरा पटे, किन गलिए गई है। इब देख तू मेरे दो हाथ, मन्ने भी लोग रोशनी कह दिया करे हैं। जद्दे माँ, विश्वास है मन्ने थारे पे। न्यू तो मैं पीहर ना जाती, थारे बिना जी कोनी लागदा मेरा। मैं तेरा ख्याल नहीं राखूं सूं, ये इसे इसे सूट थारा घर तै थोड़ी ल्यावे, मैं सिमाऊं सूं। हाँ। और उसमें जे गुण हो तो उसके भी सिमा दूं, और फिर उसका तो घर भी कंगला, और उसका दिमाग भी कंगला, और उसकी नीत भी कंगली। और सारी हाण सोच में डूबी रहे, एक दिन इसी डूबेगी, यमराज कने पर्चा भरेगी जाके ना। चिंता ना करे, डुबोण खातर तो या रोशनी तैयार से। ठीक है, कर ले माँ तू काम, मन्ने भी दो तीन काम करने। दो बाल्टी पानी गेरिए इनमें पेड्या में, ये हो जाएंगे, या छाया से, जेठ के महीने छाया में बैठ के ना, और न्याल हो जावां सां। मैं तो न्यू कहूँ, हर आदमी ने पांच चार दरखत अपना घर में लगाने चाहिए। ठीक, इनमें तो पानी गेर दूंगी मैं, प्लाट आले पौधे में तो गेरियो थम। ना, मैं चली जाऊंगी ओड़े भी, नौकर ला लियो मने। उसने ले जी सुनीता माँ, के काम करे, तू खुद बता, एक आधे काम की उसने कह सके कि नहीं? एक काम तो वा करे है, बाहर बैठे होया, अगर रिश्तेदार आ लिया, एक दो दिन बैठ के खवा लिया। उसका तो कई दिन हो गया आई ने। माँ, देख, बेशक बुरा मान जी, बेटी है थारी, पर उसने कह, काम करवाओगे तो हाथ पांव चालते रहंगे। तन्ने बे एक बात का बेरा नहीं। के? उसका नई भाभी आ रही है, आजकल वा हेजली हो रही है। बेशक हेजली हो रही है। सुनीता, ए सुनीता। वो हेज करे जा, जना काट ए, तन्ने मैं बताऊंगी। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? मेरे टेंशन हो रही है, मन्ने नू कोनी बेरा के के दिखण लाग रहा है। के दिखा है तने? माँ, मन्ने दिखा है, जना जीजी परेशान हो रही है, उसकी गेला मार पिटाई हो रही। अर माँ, ये चीज नू ही कोनी दिखदी, मन्ने नू लागे है कि मेरे ना किमे गलत होण वाला हो रहा है। रजनी, मेरे भी गोडे टूटे जा हैं, मन्ने भी ऐसा लागे है किते न किते गड़बड़ है, और मेरी प्रिया के नहीं ध्यान जावे है मेरा। तो तम भेजते क्यों नहीं बाबू ने? थारे बेटा ते तो 50 बार कह लिया, वो किसे की सुनता ही कोनी, वो सिर्फ या बात कह है, ओड़ा जाकर मैं। माँ, उरे के करण लाग रहे हो? सारे घर में टोया है मैं थमने। किमे नहीं करण लाग रहे बेटा, लेकिन आज तक मैं थारे ते आराम ते कहंदी आई हूँ कि जीजी का चले जाओ, चले जाओ। लेकिन आज मैं जिद्दी करूंगी कि थमने जाणा पड़ेगा। जे थम नहीं गए ना, तो फिर मैं अपने आप चली जाऊंगी। बेटा, बहू ठीक कहण लाग रही है, थम दोनों जाके ना पता ले आओ, अर जै कुछ गड़बड़ हो ना तो फोन कर दियो, तेरा बाबू अर मैं है ना आ ल्यांगे। माँ। अरे सारा कुण बहू रे के करण लाग रही है? बाबू। हाँ बेटा। जाके जीजी ने ले आओ ने, अर चल लेकर ना आओ, कम तै कम फेट तो आओ। के बेरा वा कैसी है, कैसी नहीं, मन्ने बुरे बुरे ख्याल आण लाग रहे उसके बारे में। ऐसा किमे कोनी, तम खामखा बावले हो रहे हो। अरे बाबू, मैं न्यू कहूँ इन्ने, अब 3-4 दिन पाछे मेरा काम आ रहा है अर मैं पाछे चला जाऊंगा। थम बाबू 3-4 दिन पाछे के बेरा के हो जाए, धरती पलट जाए, तम समझने की कोशिश क्यों नहीं करते? शुभ शुभ बोल ले, किम्मे कोनी हो बाबू, इसका तो यूं फितूर बढ़ रहा है दिमाग में। बेटी, हथेली पे सरसम कोनी होया करे, दो पीसे जुगाड़ भी देखणा पड़े, भाड़ा। तो बाबू, छोरी है वा थारी। हाँ। न्यू इग्नोर भी कोनी करी जा। जै एक बै चला गया ना, 3-4 हजार रुपया खर्चा होगा। रे छोरा, खा के मरेगा, सारी हाण टोटा है टोटा। अर मेरी बात सुण, छोरी का बेरा ले आओ, मैं मेरी चैन दे दूंगी काढ के ना। माँ। अर मैं लैण बाबत ना नाटदा, मैं न्यू कहूँ बाबू, 3-4 दिन पाछे जाऊंगा ना तो उसने गेली लेके आ जाऊंगा। मन्ने नहीं बेरा। ईब जाऊंगा। सुनार कै बेच के ना इस चैन ने, अर छोरी कै चले जाओ। मेरी बहू ठीक कह रही है, मेरा भी बोलता पकड़या जाण लाग रहा है। कित पड़ के सो गया तू? कौन सी दुनिया में है? मेरी बेटी बहुत दुखी है। स्याणी, इस तै ज्यादा और बेइज्जती कर सके है मेरी? के बात, तन्ने जमा मरया समझ लिया के? मेरी बात सुण, छोरा छोरी कै जरूर जागा, फिर चैन बेच के नहीं। संभाल। स्याणा, मेरी औलाद तै बढ़ के ना मन्ने कुछ भी नहीं सै। आज मेरा काळजा पाट्या जावै सै रे। माँ, न्यू क्यां तै करण लाग रही? म्हारी किम्मे कोन लागदी के वा, कम ना अच्छी कोन लागै? मेरे समझो भाई, इतने दिन हो गए कहण लाग रहे हो, चले जाओ, चले जाओ, सुणो हो किसे की? अरे तो जब टेम लागै ना, जब तो जाया जागा। जब वा मर जाएगी ना, फिर उसकी अर्थी पे चले जाइयो। स्याणा, हाथ जोड़, पाँव पकड़वा ले, तू चला जा, मेरी बेटी कै चला जा तू। चल जावांगे माँ, न्यू ना कर, मैं चल जाऊंगा। चल। हाँ, तो मैं कहण लाग रहा भाई, आज का टेम और दे दे, तड़कै तेरा काम शांति पूरा मिलेगा तन्ने। तो यार, किमे मजबूरी भी हो आदमी की। हाँ, घर का ही काम में फंस रहा था भाई। हाँ, ठीक है, ठीक है, ओके। इतने बेशरम आदमी कोन देखे मैंने जितने थम हो रहे हो। क्या हो गया इब? थमने ना दिखा के हो रहा है? तो किमे हो भी गया होगा, बताओगी? अरे क्या तत्ती हो रही है? मन्ने तो न्यू लागे है। सांप की ढाल फुफाण लाग रही। मन्ने तो न्यू लागे है, वा छोरी तमने मांग के ला रखी है। हाँ, सही कहो तू, हमने मांग के ला रखी है, हमने अच्छी ना लागदी वा। अरे म्हारी बाहण है, हमने भी तो बेरा है जो। तो मैं भी यही बात कहण लाग रही हूँ, थारी बाहण है, काल ने किमे ऊंच नीच होगी, फेर भी तो जाओगे उसने रोण। इब्बे चले जाओ तो इब थारे के धरती में हाथ लाग रहे इब्बे। तन्ने 24 घंटे या ए बात दिखे। तो और के दिखेगा मन्ने? मन्ने दिखे है वा छोरी ओड़ै परेशान है, लेकिन थारे समझ में ना आती। के बेरा किसा काळजा ले रहे हो? हमने भी बेरा परेशान हुआ, लेकिन तन्ने वा ए वा दिखे, हमने वा भी दिखे, घर का काम भी दिखे। यो घर का काम धरा का धरा रह जाएगा, जिस दिन उस छोरी का किमे हो गया तो। पागल हो रही है के तू? के बंडण लाग रही है? किम्मे कोनी हो उस छोरी का। मैं सही कहूँ हूँ, गलत नहीं कह रही। अर थारे ते कितना समझा लिया, चले जाओ, चले जाओ। अरे मेरी थोड़ी सी तो मान के देख लो। हाँ, मानने लाग रहा हूँ। जब कह तो दी, अक बस यो काम रह रहा है, इनका पूरा होण दे, तड़कै नहीं ना, परसों तो परले दिन मैं हर हाल में पूछूंगा उसका। पूछ लिए, दिख रहे हैं मन्ने थारे लक्षण, थारे बस का कुछ कोनी। एक काम करो, ये चूड़ियां पहर के तम बैठ जाओ, बाहर कमाण मैं चली जांगी। मैं न्यू कहूँ, तेरी घणी जबान लिकड़ गई के, किमे के बोलण लाग रही है? तो के गलत बोलण लाग रही हूँ? प्यार तै समझा के देख रही हूँ ना तमें, समझ रहे हो तम? मानो हो किसे की बात, सिर्फ अपनी अपनी। बाबू तो डेटा सही, थम बाबू के भी बाप हो रहे हो। हम भी किमे सोच समझ के पड़े आड़ै। बाबू ने भी इस बात का अच्छी ढाल तै बेरा है, जब उड़ै पाठा की चल गया ना, तो उसते एक मिनट भी उड़ै कोन रुका जागा, और प्रिया ने उड़ै तै लेके घर ने आ जागा। तो ऐसी जिंदगी जीण ते भी क्या फायदा जो घुट घुट के जीवे इंसान। बावली, नू मान की चाल, जै उड़ै तै छोरी आगी ना, उनकी बेइज्जती कोनी हो, बेइज्जती अपनी होगी। यो गाम अर यो समाज बोलण कोन देगा। यो गाम समाज किसे नै खाण नै कोन देंदा। काल नै थारे घर में चून खत्म हो जागा, यो गेर कै कोनी जा। वो तमनै अपणे आप ही गेरना पड़ेगा। इसी तरह अपणी मुसीबत खुद देखणी पड़ै, ना कि गाम समाज देखता। वो तो चार दिन बोल कै चुप हो जागा, लेकिन अपणी छोरी तो सुखी रह लेगी। चून कोनी गेर के जावै, अर ना वे किमे सहारा लावै, लेकिन जो बोल अर ताने हो ना वे, वे आदमी नै जिंदे जी मार दिया करैं। जद अपणे घर के ही साथ कोन देते ना, तो लोग तो ताना मारेंगे ही। जब थारी सोच इतनी गंदी है, तो लोग तो अपणे आप बोलेंगे। थारे तै समझाणा ना एक दीवार में सिर मारने आली बात है, थम कोनी समझो। हाँ स्याणी, सही ए कहण लाग रही है तू। हमनै तो दिखदी ए कोनी म्हारी भाण में कितने के दुख, के विपदा पड़ रही है। हमनै वो आज इतनी भूंडी लागण लागी। अरे सारे टेम का खेल हो बावली, भगवान। बाहर हो। मेरी बात तो सुनो। तेरी इतनी हिम्मत होगी के इसे घर में खा अर म्हारे घर के बाहर ठावै? अरे बेहूदी लुगाई, पहले तेरे तै न्यू कही थी, जो घर में टूक खाणे हैं ना, तो मार, बाहर आ हरामछोरी, जीते मार दूंगा। तू तो भाभी पै न्यू हाथ ठाण लग रहा। अरे तो फिर यो कोन दिखे के तन्नै, माथा फोड़ रहा है क्या मेरा? हाँ, गलती तो राखी होगी, हाँ, इसने गलती जानबूझ के मारी है। इससे पहले तू छितेगी, बोल बाली खड़ी रह। तन्नै बेरा कोनी के? मन्नै क्या कर दिया माँ? और इससे बाल तू क्या करेगी? क्या करेगी रे? देख ले बेटी। माँ, तू रोवै ना। या चोट तेरे कोना लागी, या म्हारै लागी, साबते कुणबे कै। अरे इसके जी नै काढूंगा हरामजादी के, मन्नै दे दे जेली जाली। बस देवर के जी लेगा इसका। भाई, इसनै क्यों मारा तू? मन्नै काढ दे घर तै, मन्नै देख के राजी कोनी या। हाँ माँ, या बात तन्नै सही कही। इब काढूंगा इसनै घर तै। कदे ना काढै तू। क्यां खातर उफणन लाग रहा है? दुनिया नै जुलूस कढवा के दिखाण लाग रहा। मैं सच कहूँ, मन्नै ना मारी माँ कै, मन्नै तो बेरा भी कोनी या चोट कद लागी। माँ, तू झूठ बोलण लाग रही है। देख ले, देख ले, मेरा कसूर काढै। रहण दे सांपां की माँ उसी, तेरा ही करा धरा है यो। जितनी तू शकल की भोली दिखै नी, इतनी सै कोन्या। देख ले बेटा, के भली बणे है। अरे मन्नै न्यूए कह दे, मैं उए लिकड़ जाऊं है। तू क्यों लिकड़ जा माँ? लिकड़ेगी तो या इस घर तै, देवर है। के बात, के चाहवै इस घर में, हमनै रखेगा किसनै? भाभी, के बोलण लाग रही है तू? सही बोल रही हूँ मैं। लुगाई की दुश्मन बनण लाग रही है। मैं दुश्मन कोनी, कुणबा घाणी इसनै कर रखी, या दुश्मन बन रही म्हारी सबकी। गलती के है? गलती तो बता दो ना। एक काम कर। मैं बताऊं गलती के है मेरी? मेरी गलती या है कि ना तो आज तक इनकै स्यामी बोली, ना मन्नै उल्टे जवाब दिए, ना कदे इन तै कुछ कही। हमेशा चुप रह के सब कुछ बर्दाश्त करया, पर आज ना करूं। देख ले बेटा। देख, झूठ कौन बोल्या करै, जमा शर्म खो के धर दी। अरे यो दिखण लग रहा है, यो देख ले। देवर, तेरे आगे इतनी बोलण लाग रही है। भाभी, इसनै बोलण दे। अरे जितना इसका मन करै ना उतना बोलण दे, क्योंकि यो मौका फेर कोनी आणा। हाँ। कुछ ही मिनट है तेरे धोरै। तो कितना दिन चुप रहवै, कितना दिन चुप रहवै? अरे मर ले। फालतू ना बोलो छोरा, हद पार कर दी। के कही तन्नै? ठीक कहूँ, तू तो बेरा ना काढेगा कि ना काढे इस घर तै, पर मैं ना रुकूं इस घर में एक सेकंड भी। तन्नै राखै कौन है इस घर में? मैं रहूं ए कोन्या, क्यों राखोगे मन्नै? हाँ तो जाओ, रास्ता पड़ा। लिकड़। भाभी। कट्ठा कलेश काट्या था इस घर का। माँ, कुछ तो सोच ले, घर उजड़न लाग रहा है। मार खाए जाऊंगा। फेर उजड़न लाग रहा है। तेरी भाई की के उम्र लिकड़ै है? भाभी। इसनै भी सुथरी बन्नो ल्या दूंगी। भाभी, आ जाएगी मेरा बन्नो आओगी। ये माँ के चोट लाग रही है, इसका इलाज कर। अरे छोरी, तू एक बात बता आगे। इसनै भी खदा इसकै सासरै, बटेऊ नै धर रखा। तू म्हारे कहने है, किन कहने है? भाभी, तो भाई मैं के गलत कहूँ? मैं तो न्यू कहूँ कि भाभी घर तै काढ दी तन्नै, यो गलत करया है। यो ज्ञान का पिटारा अपणे घरां जाके खोलिए। तेरा बटेऊ बणण जा रहा है, तन्नै हम आड़ै राख रहे हैं, तेरे तै टूक देण लाग रहे, इसका मतलब यू कोन्या अक तू म्हारे घर में दखलंदाजी देगी। भाई, तन्नै आज मेरे टूक भी गिणवा दिए। वाह। तू काम इसे करे है, ना गिणवाना तो ना चाहूँ था। तो भाई, मैं सही का साथ देण लाग रही हूँ, भाभी की गलती कोन्या। रांड दे सही का साथ देण नै। सही गलत नै रहण दो थम, और क्यों, क्यां खातर देवर छोरी कै मुंह लागै है? भाभी, डॉक्टर नै बोले। तेरे ऊपर भरोसा है, इसनै कह तो समझा दिए ना, इसका भी झोला ठा कै चालती कर दे। माँ। तू किसा आदमी है? मैं इसा आदमी हूँ। जो अपनी लुगाई पे भरोसा कोनी, दूसरी लुगाई पे भरोसा कर रहा है। कोन्या, अरे कोन्या करता, तू सिखाओगी। के कहना चाहो तू, आई दूसरी लुगाई वाली चाल के? नणद सै, नणद की ढाल रह ले, आगी समझ में? बर्दाश्त करती नै कई दिन हो गए। उस खातर साबते कुणबे नै क्यों दुश्मन बनाने लाग रही है अपना? हैं? अरे तेरे हम हैं, म्हारी तू सै, हैं? क्योंकि वा सही है, गलत कोन्या इनकी तरियां। हाँ। झूठी कोन्या वा। काढ दे तन्नै भी उसकी ढाला। हाँ, काढ दे भाई। मैं अपणा आप चली जाऊंगी, क्यों काढो? ए, तू जा भीतर जा। करवा ले बेइज्जती। शर्म कर ले। तो ले शर्म तो भाई तू भी कर ले। जमाने में के हो रहे हैं? अरे भाई, अरे। भाई, बरस दो बरस मेरे तै बड्डी होगी ना, ऐसा टांगा है छे तो तेरा रेटा का। अरे, समझ में बात नहीं आ रही। डॉक्टर के ले चलो ना मन्ने भाई। डॉक्टर के ले चल माँ ने। डॉक्टर के ले, गाड़ी आले तै फोन करूँ, ले चलना तो पड़ेगा पर माँ। हो जाओगा माँ आराम, चिंता ना करे, जो सोचे ना वो हो जाया करे कदे कदे। हेलो, आइए, मेरी माँ लेके चलनी डॉक्टर के भाई। हाँ। इसा जोर जिस दिन ते बहू आई सै ना इस घर में, उस्से दिन ते टेंशन दे रखी है। ना तो ढंग तै हम पाणी पीते, ना सुख की रोटी। कोई ना, इब तो लिकड़ गई भाभी, इब क्यों चिंता करण लाग रही हो? ठीक सै, कट्या कलेश। म्हारे लेखा कुएं में पड़ो, अर चाहे झीरे में लिकड़ो, अर चाहे रेल तळै कटो। देख लिए देवर, कदे किसी का बहकाए में आएगा, फेर काली माता ने लाकर बिछा दे। मैं तो जिस दिन ब्याहण गया ना, उस्से दिन नाट्या था। अर बाबू ने बोला, "बेटा, मेरी इज्जत का सवाल है, यो खंडवा लटकता जावे अकेला मेरी, तू मान जा, ले चाल।" इस मारे ले आया। रोवे ना माँ, तू क्यों रोवे है? माँ, मैं मर जाना उस दिन रो लिए छक कै, इबे डट जाएगी। इबे तेरा बेटा जवान है। तड़कै लोग मन्ने कहंगे। होगी साफ माँ, बैठ जा इब। क्यों सारे आण लागी रह है? नरी आंधी उठी जा, सारा गर्दा हो गया। प्रिया, शांत हो जा बेटा। जीजी। बस, मत रो बेटी। प्रिया, हौसला ले बेटा, हौसला ले। के हौसला लेवेगी या? कहूँ थी ना मैं थारे ते। अचानक तै रो क्यां तै तू? करम फूट गए मेरी बेटी के। चुप हो। मैं लेण आऊंगा ना तन्ने 2-3 दिन में। तैयार हो। जद या मर जाती जब जांदे लेण। कहूँ थी थारे ते, मुंह माथा फूक्या था थारा। लियाओ छोरी ने, जाके लियाओ, लेकिन थारे समझ में नहीं आती या चीज। बस बेटा, तुम तो शांत हो जाओ। के शांत हो जा माँ, देख छोरी की हालत। पानी ला। किसे ने किमे कही के तेरे ते? माँ, माँ, उनने मैं कर बस, बस प्रिया, तेरी हालत बताण लाग रही है कि तेरी गेल के होया है। और मैं आज ते नहीं, बहुत दिन तै समझाण लाग रही थी, छोरी ने ले आओ, जाकर ले आओ, लेकिन स्याणी, मन्ने के न्यू बेरा था कि ऐसा इतने ही दिन में इतने गिर जाओगे वे। अरे, जब वे पहले दिन इतने गिर सके है, तो के बाद में जाकर घर अपना रंग कोनी दिखावेगी? अरे डूब तो इसके सासू ससुरे गए, जो घर में होंदे आज इतने अत्याचार। अरे न्यू देखो ना, छोरी का गला ना लिकड़ता, तेरी घेटी तो ना भींच दी सै। माँ, उनने कोई कसर ना छोड़ी। चुप हो जा प्रिया, मेरी बेटी के। उस्से दिन उनकी हालत देख ली थी। बेशरम आदमी म्हारे कित करमां में धरे थे, मेरी बेटी के करम फूट गए। माँ, एक बात कहण लाग रही हूँ, चाहे बाबू जिद करे और चाहे थम, या छोरी दोबारा उस घर में कोन जागी। ना। बावळे हो रे, मर जावांगे, पर इब तो कद्दे भी मैं मेरी बाहण ने उस घर में नहीं जाण दूंगा, जीऊंगा इतने। बदले लूंगी, मारूंगी, आमती है का सर फोड़ूंगी, जुणसा भी आ गया तो। अच्छा जा बेटा। माँ, किमे खाण का लेके आ। मैं पानी लेके पानी ला बेटा। प्रिया, संभाल अपने आप तू न्यू बता, तेरे मारे थे? माँ, उनने बात घर तै काढ दी, झूठे इल्जाम लगावे मेरे पे। कोई ना, तू तेरे घर ना आगी नहीं बे, तू टेंशन ना ले और रो मत ना। पानी पी ले बेटा, पी ले पानी। न्यू कर, दूध में पत्ती गेर और प्या इसने, थोड़ी ही हल्दी गेर, चाय के बजाय हल्दी गेर के ल्या दूध में। ये हालात मन्ने उसे टाइम दिखे थे और कह्या था, माँ, मन्ने बुरे बुरे सपने आवे हैं, मन्ने लागे है कि मैं कुछ गलत होवेगा, लेकिन बेरा नहीं क्यों थारे समझ में ही कोनी आई या चीज। बाबू ने भी अपनी जिद पे। अरे मेरी बेटी, बात सुन ले, उस टाइम है ना, जा घर ना छोड़ जाते ना वो, अर तेरा बाबू ना भेजे तो नाक कट जाती, तेरा बाप की पगड़ी तेरे उनके पैरां में पड़ी पावे। ठीक है? हाल देख। लोग न्यू कहवें, अक बरात चली गई और छोरी ने छोड़ के, मेरी बेटी में नुक्स बता देते। तेरा पापा ने भी बढ़िया करया है, जो के छोरी भेज दी। जा लिया माई वो टेम, इसी इज्जत अपनी इसी तिसी कराओ। इब जा लिया ना, इब म्हारा टेम है, इब तो आवेंगे वो। और बात सुन ले, ऐसे रगड़ूंगा थाने में, जब सात पीढ़ी भी उनकी इसा व्यवहार किसे गेल कर दे। अरे बेटा, जब वो सीरिया में का नहीं देखते, और तो देख लिए, मेरा नाम बदल दिए उनने, है ना, जेल में उनकी चाकी तो है ना। कित कित ढूंढ रही हो, पड़ा है। इब तो ये निशान पूंछ दे, कट गया कलेश उसका। उसका तो कलेश कट गया माँ, बेटा के दिल में जगह तो बना ही राखी है, पर यकीन पक्का हो जावे ना, उस खातर इसने 2-4 दिन राख ले। तो के करना पड़ेगा मन्ने? किमे ना, राखी रा रे, मन्ने कही थी डॉक्टर के वहाँ पे ले जाऊँ। ओहो, ये भी याद आई मेरे, वो तो रह रहा कसाई असली बीज बिकन का। बस तो। हाँ, तेरा बाबू। और उसने तो नहीं तो न्यू न्यू का तेरा कड़सी गोली लग रही है, तो न्यू कर, कोई चेपी चेप दे मेरे। चेपी चापी मैं लगा दूंगी। मैं नू कहूँ थी, मन्ने अब नू बता, यो कांटा तो निकल गया, अगले छोरी आले ने के जवाब दूँ इब? अगले ने कह दे, बात पक्की करांगे, इतना उसका तलाक हो जाएगा, कर ल्यावांगे फैसला पंचायत में, और इसने ब्याह ल्यावांगे, ले हम तो जमा भी कोनी देर लगावां। या तो भी देवर का पसंद कोनी थी, इब को बढ़िया आओगी और बढ़िया धन ले आओगी। हाँ। मैं और तू चौधर करांगे, बढ़िया ठाट ते रवांगे। यही तो बात सै। न्यू कहा करे जिठानी और सासू ठोक बजा कर रहोगी घर हाँ। में। तो न्यू कर, वो एक लोगड़ गाफुआ ल्या दे और वो चेपी ल्या दे, मैं इतना। टेंशन ना ले, अभी आराम तै डोल ले, बाबू शाम ने आओगा, जब तक तो मैं पट्टी पुट्टी बांध दूंगी तेरे। ठीक। इब तो मैं बूफर ढूंढे थी। एक बात सै, जब दो पार्ट भिड़ जाए ना, तो गिवां का चून बना दे, न्यू सोच ले, हम सासू इकट्ठी होगी ना, तो बना देंगे सबने सीधे। या तो है, इबे बूफर ढूंढा, मैं भजन बजाऊंगी, गाना बढ़िया, फिर दोनों सास बहू नाचेंगे। मैंने को सुनीता देखन है, बिघन में पैर दे रही, उसने तो बेरा कोनी के जादू करया। जान तो तन्ने राखी, संस्कार तेरे होने चाहिए, वा तो उल्टी ही पैड़ी चाले है। जादूगरनी थी वा, केरा के बकांदी सारा दिन। के बेरा खुआ दिया हो किमे उसने। चला ले गाने तू, मैं इतना लोटूं सूं। ठीक सै, फोन ले आओ, मैं ओके गैल ने ब्लूटूथ जोड़ूंगी। अच्छा, इसमें भी बुलेट सै के? ए, बुलेट। हो गया पानी गरम? ना, आँच बाळी है। प्रिया के बाबू, अपनी प्रिया बहुत तंग कर राखी है। अर ईब कान खोल के बात सुन ले, छोरी ने भेजण की जै जिद लगाई ना, तो मेरे ते भी बुरी हो जावेगी। मैं नहीं भेजूंगी मेरी बेटी ने भी उनके। पागल ना बने, सारी बातां जाणे है तू, फिर भी भोली बणन लाग रही है। के चाहवे है तू, हैं? लोगां में तमाशा बनाना चाहवे के मेरा? अक पवन के छोरी घरां बैठी है, बेटी राजे महाराजा घरां कोनी खटाई। मेरा तो ब्योंत के है। हमने लोगां तै मतलब कोनी, मन्ने मेरी औलाद तै है, मेरी कूख तै मन्ने जन्म दे राख्या है, मेरी बेटी ने मैं रोवणा देखना नहीं चाहती। मैं बात कर लूंगा उनके गेल्ले। हो रही है बात, कोई जरूरत कोनी, वो आवेंगे और तेरी जाण की भी जरूरत नहीं सै, कदे मुंह न ठा के चल्या जावे। मैं बेटी का बाप हूँ, मन्ने जाणा पड़ेगा, इस बात ने समझ तू। बेटी का बाप कमजोर हो है। क्यों बेच राखी है तन्ने बेटी? तन्ने तेरी बेटी सुथरी ढाल ब्याही थी, और मेरे घर ना जो तमाशा मचा के गए थे ना, वो उस दिन जै तू अपनी हालात ना सुधार लेता ना, तो वो रोमते जावे। मन्ने भेजनी नहीं थी मेरी बेटी। फिर ये समाज तेरे ते सवाल करे, के जवाब दे? तो लागे खड़ी हो जाए, जवाब मन्ने देना पड़े। और मैं कोनी चाहता कि मैं इस समाज में तमाशा बन जाऊं। अच्छा, तन्ने तो समाज तै शर्म आवे है, आज समाज आके ने तेरे तै बूझे है, अक आज तेरी बेटी की गैल के हो रहा है, और आज थम किस उसमें बैठे हो? भूखे हाँ हम, प्यासे हाँ, और भूख प्यास ने भी छोड़ देंगे। आज मेरी बेटी किन आंसुआं तै रो रही है, तन्ने थोड़ी बहुत भी ना आमती। कौन कहवे है कि मन्ने बेटी कोनी दिखती? अर या बात तेरे तै किसने कह दी कि बेटी का दुख मेरे तै न्यारा है? मैं बाप हूँ, दोहरा जिंदगी जीऊँ हूँ, एक बाप की और एक मजबूरी। और मेरी बात सुन, ये मेरी आंख्यां में आंसू है ना, ये डर के कोनी। कदे तू न्यू मानदी हो कि मैं उनतै डर गया? डरया नहीं हूँ, बस शर्म मारे है। और कोई मेरी बेटी पे आंगली ना ठा दे, वो डर मारे है। अरे एक बात बताऊं स्याणी, स्याणे माणस कहा करें कि शर्म वाला डरे शर्म तै, और बेशर्म सोचे मैं तो डर गया। सोचूं हूं मैं, अक इसा वक्त भी कदे न कदे आओगा के जो ये गरीब, मजबूर, लाचार बेटियां के बाप, इनकी भी कोई सुनेगा, इनकी कदे सुनाई होगी। और इनकी सुनाई होगी ना, उतनी ये जो ऊंचे महलां में बैठे हैं ना, जो पीसे की धौंस दिखाण लाग रहे हैं, जो न्यू कह म्हारा बरगा कोई भी कोनी, ये इसे धरती में जाके लागेंगे अक किते लुकण नै जगह नहीं पाओगी। बस प्रिया के बाबू, और मत कहवे ना, मैं टक्कर मार के मर जांगी, कोई नहीं सुनेगा म्हारी। मर जा, गरीब आदमी के धोरे एक यो इलाज हो है। अर इसने कहा करे बेरा के, जो आत्महत्या करे, उसने बेरा के कहा करे? बुजदिल। अर मैं नहीं चाहता कि मेरी बीरबानी या मेरे परिवार में कोई भी बुजदिल कुहावे। के करूं, कहवे तो यो भी ठीक सै। फेर एक माँ की ममता, वा करे तो करे के। संजय, ओ संजय। के है बाबू? उरा। अरे कमीने, उरा नै आ जा। मारण क्यों लाग रहा है? मारण? अरे, वा बहू घर तै क्यों काढी तन्नै? हाँ? अच्छा। अच्छा? बहू की मेहर आई है माँ। घणा बोलेगा? ठीक है, एक तू भी ले, तै भी महेश है। अरे तेरी हिम्मत किस तरह हुई? सिर फोड़ रखे थे, वो कोन दिखदा उस तनै? के गोली लाग रही सै, दवाई लगा ले। अरे। दवाई लगा लूं, उसकी मार खाए जाऊं। सी मार खाए जा, इसका मतलब तू घर तै काढ देगी उसनै? घर तै लिकड़न वाले काम करेगी तो लिकड़ेगी। मैं न्यू कहूं सूं, घणी ना बोले ना, टेटू नै भींच दूंगा। तो घणा तू भी ना बोले। इनने तो नाश कर रखे है और भलाई यो। देख, छोरी क्यों मारण लाग रही सै? तू क्यां हाथ मारा मेरे? तेरे एक और प्या दूंगा। बाबू, बहुत हो गया तेरा। बहुत नहीं सै। अरे चुप हो जाइए। चुप तै भी हो जाइए। तेरी हिम्मत किस तरह हुई? और तू, ठा के तीन अपना चली जा अपना घर में। माँ, तेरी गलती ना दिखती। मैं पूछ दूं टेटू एक मिनट। मैं न्यू कहूं सूं, छोरी नै किमे नहीं कह देगी। खबरदार सै मेरा हाथ लगाया तो। हाथ लगाया? भूल जाओगे मेरा मनुष्य है। अरे तेरी एक बात बता। मैं न्यू कहूं सूं, शर्म। दोनों माँ बेटे, अपनी गलती ना दिखती के थमनै? छोरा, परा हो लिए। सब पुरुष है। ना मार करूंगा। जी तै। खबरदार सै, आड़ै जे को कहानी करी है। अरे तो उसका कसूर क्या था? क्यां खातर काढी? मेरा क्या कसूर है? मेरा मारा धक्का का सिर फोड़ दिया। तेरा क्या जी लिकड़े था? अच्छा, उसका जी लिकड़ा, अच्छा, इसका मतलब काढ देगी? काढ दी। अरे आगे सुन ले, आड़ै आवेगी ना, तो की बातें बनेगी। अच्छा। रहेगी, और कब मैं रहूंगी? हाँ, वा रहेगी, तू भी लिकड़ जा। उससे पहले आई हूँ 20 साल। 20 साल पहले आई सै। और इस घर तै ही वारिस दिए हैं, और इस घर में अपनी सारी जिंदगी काढ रखी है। अच्छा, हाँ, वा इतना जगह डंडा लग में, कदे नहीं सुना। अरे वा सब क्यों छोड़ के आ रही, उसके कौन देखा है? उछल दिया, नहीं, कदे बुढ़ापा में तलाक दे दिया। और तू रे कमीने, तेरे तो ब्याही आ रही थी, क्या ध्यान नहीं रखा तो कौन रखेगा? कौन जरूरत रहा? हमको जरूरत, जाड़ भी चढ़ की जरूरत नहीं है, जाड़ काढ लूंगा। हाथ लगा के दिखा। हाथ लगा के? लगा के दिखा रे। हाँ, बड़ी ने फोड़ दूंगा। बात तो पर राज्य और इस है। बंदा भी बोल सका थोड़ा। बंदा नहीं। लगा लेना माँ बेटा दोनों ने। तमने बेरा सै गाम में कितनी बेइज्जती हो जाएगी। होगी बेइज्जती। अब बहू काढ दी घर तै। मार कोन खाई जा। मार कोन खाई जा। ए माँ। किसे बंदूक मार दी तारे इसी? और कान खोल के सुन ले, जिस तरह काढी है ना, उस तरह ही माँ बेटा जाके ना और उन्हें इज्जत तै ले आओ। मेरा लियाओ जूत, ठोसा पे जरूर गुड़ गुड़ जा। तू तेरी छोरी लियाओ, दिखाना आड़ै कई दिन डटेगी। गलती तो थमने कर रखी, तो थम ए तो जाओगे। अपने घर जाके चौधर करिए। मैं तो बेटी बेटी करूँ हूँ, मुँह सुक्का है, बेटी जमाई सर पे के खेलगी। अरे, शाणी ठीक कह सै छोरी। अर मैं न्यू कहूं सूं, हाथ जोड़ूं सूं, उन्हें लियाओ, मैं पंचायती आदमी हूँ गाम में। क्यों मेरी पगड़ी की इज्जत उछालण लाग रहे सो? आकड़ के दिखाइए। थप्पड़ मार मारे। अरे आकड़ के, मन्ने तो छोड़ के ना ये डंडे, ये फट्टे बड़े मार। तम तो बेशरम सो, इज्जतदार की मरवाया करे सै। तू शर्म वाला है, तो फिर क्या खतरा वहाँ खड़ा आकड़ के? आकड़ आकड़ के न के करूं, झुंझल उठे सै। क्यों? मेरी औलाद खराब, मेरी लुगाई खराब, के करूं मैं, कोसे कुएं पड़ूं? झुंझल मेरा भी उठे, सिर फोड़ रख्या, दिखा कोन कितना? सिर फोड़ रख्या सै। अरे रुआ कोनी गई वा? हाँ। भेजी हमने। हाँ। भेजी है। अरे तमे राख लिया तो तारा के गोली लग गई थी। मेरा छोरा ना लियावे 1.5 लाख तै। और तू भी किमे अपने तनिये तोड़ दियो तो कर ले। सयानी तू किसी माँ सै, खुद बेटा घर उजाड़न लाग रही, थोड़ी बहुत तो सोच ले। कोनी सोचे बाबू ये, अगर इतना ही सोचना होंदा ना तो घर तै धक्के मार के कोनी काढता उस बहू ने। मैं न्यू कहूं सूं इनका पांतला के आ रहा सै, अरे कोई तो घर बसाया करे है और ये उजाड़न लाग रहे सै। मैं न्यू कहूं सूं खराब माटी करवा के छोड़ेंगे, ये घर का बारह बाट करवाऊंगे और किम्मी बात कोनी। मन्ने अपने सासरे छोड़या, मन्ने कोनी रहना आड़ा। क्यों बदनामी के झंडे मेरा सर पर बंधवाओ? ठीक सै बेटी, छोड़ आवांगे, फिर इनका के करूं मैं? ये को जीण देना, को मरण देना, कसूता काम हो गया दिया, समझाऊं सूं मानने की तो। देख प्रिया, तू टेंशन ना लेवे, सब किमे ठीक हो जाएगा। लेकिन मैं तन्ने एक बात समझाना चाहूँ हूँ। तेरा बाबू और तेरा भाई तो हो रहा है पागल, जो तन्ने उस घर में भेजने की बात करे है। तू खुद के दिल तै पूछ के देख एक बार, तेरा जाण का जी करे है? भाभी, जब मेरा उड़ै रहण का जी करता ना, तो मैं उनकी मारपीट बर्दाश्त करके भी रह लेती उड़ै। कोनी आती उल्टी, कोनी पाट आती उड़ै तै। पर तू नू सोच, सिर तै पाणी जमा ऊपर जा लिया होगा। मैं भी थक गई होंगी सारी ढाल रिश्ते निभा निभा, जब भी लिकड़ी होंगी उस घर तै। इतना भरोसा है मन्नै थारे पे कि तम इसा कोई गलत कदम नहीं ठा सकदे जिस तै म्हारी इज्जत पे बात आवे। मजबूर होए होगे किते ना किते, हद पार हुई होगी। भाभी, एक बात बता, अगर मैं अपनी तरफ तै कुछ गलत करती ना और थारी इज्जत कानी ना देखती, तो मैं उस दिन गाड़ी में ना बैठूं। पर मन्नै बाबू की आंख्यां में आंसू देख के नुए सोच ली थी, अक आज के बाद सिर्फ माँ बाप खातर जीणा है, खुद खातर नहीं। उस दिन के घुट घुट के मरण लाग रहे हम। हमने बेरा है कि जिस दिन तै तू उस घर में गई है, तू खुश कोनी। उन्हां ने तेरा के हाल कर राख्या होगा, या बात सोच सोच के रोज मन में यो ही सवाल उठा था कि जीजी ने ले आओ, जीजी ने ले आओ, लेकिन मेरी सुणे कौन है? आज तक आदमियां ने लुगाइयां की आवाज दबाई है, कदे उनकी सुणी कोनी। कोई ना भाभी, ना तो मन्ने किसे का सहारा चाहिए अर ना कुछ और। इब अगर मन्ने उस घर तै पां ठा लिया ना, तो मैं उल्टी ना जा सकती। अर वे जानवर हैं, माणस कोनी। माणस तै उम्मीद होया करे कि उसमें सुधार हो सके है, उनमें सुधार ना हो। हम भी तन्ने भेज कर राजी कोनी, ना माँ की मर्जी इसमें ना मेरी, लेकिन तन्ने बेरा है, तेरे बाबू के आगे किसे की कोनी चाले। पर तन्ने एक बात समझाऊं, तू अपनी जिद पै अड़ी रहगी ना, तो मजाल है तेरे तै ऊपर होकर तन्ने कोई उस घर में भेज दे तो। हाँ भाभी, ठीक कहे तू। इब ना तो मैं बाबू की बातां में आऊं अर ना बाबू के आंसुआं तै पिघलूं, चाहे किम्मे हो जाओ, इब मैं उस घर में उल्टी कोन जाऊं। मैं तो यही बात। मेरी कदर कोना बिल्कुल भी। अर मैं नू नहीं कहती कि वे सब ने नू राखे हैं। वा बड्डी बहू रही, उसने हाथां पर राखे हैं, कुछ नहीं कहते उसते। क्यों? क्योंकि उसका आदमी है, उसका स्टैंड लेण आला, ज्यां तै कोन बोलते। पर मेरा तो आदमी ए मेरा कोन्या, सासू ससुरा तै के उम्मीद राखूंगी मैं? प्रिया, नू कह्या किसे ने, जिस धोरै पीसा होवै ना, उसकी तो सब कदर करे हैं। लेकिन मैं तेरे तै एक ए बात समझाऊं हूँ, जिंदगी तेरी है, फैसले भी तू ही लेवेगी। छोड़ इन बातां ने, तू नू बता किम्मे खाण का जी करे है, बणा लाऊंगी मैं। हाँ भाभी, मेरा कुछ भी खाण का जी ना करता। नू कद तक खाणे तै मुंह मोड़ती रहेगी? शरीर साथ देगा तो तेरा सब साथ है, और जो शरीर ही साथ कोन देगा तो फिर? मेरा दिमाग ठीक कोनी, और तन्ने भी बेरा है। कदे किमे आवे दिमाग में, कदे किमे। एक जी नू करे है के बेरा चली जाऊं उड़ै। आखिर में घर तो बसाणा ही पड़ेगा, नू कद तक पार पड़ जाएगी? अगर अपणे आत्मसम्मान के ठेस पहुंचा के जाणा चाहती हो तो जा, आज चली जा। भाभी, पर दूसरा जी नू कहे, अगर मैं खुद तै उड़ै चली गई ना, तो मेरी और घणी खराब माटी करेंगे। जै म्हारे पैर पीछे कर लूं। याही बात मैं तन्ने समझाण की कोशिश कर रही हूँ। अगर वे तन्ने लेण आवेंगे ना, तो जदे जाइए, नहीं कोई फायदा कोनी। हाँ भाभी, ठीक कहे तू। आराम कर तू, मैं कुछ बणा के लाऊं। ठीक है। फावड़ा था, कित गेर दिया रे थमने? काल टूट गया था, गेरा है उसमें समरणा। ओ, न्यू कहूं था, वो छोरी की मैं तैयारी श्यारी कर देंदी, छोड़ आऊं जाके। प्रिया के बाबू, तू मेरी बात मानता क्यों ना? तेरे के आंख्यां कै पट्टी बंध गई? मन्ने इसा दिखै है, अक मेरी बेटी की गैल किमे ना किमे घटना कर देंगे। वा उड़े तै दबा दी, अर फिर तू न्यू कहवै है कि मैं छोड़ के आऊंगा। बेड़िए सांस ली, छोड़े नहीं गे, मार देंगे मेरी बेटी ने। बस, हो ली तेरे आली। इब तू न्यू बता, छोरी ने उरे बिठाए राखूंगा, कोड बड़ी बात सै। अर फिर सैनी, छोटी मोटी बात तो हर घर में होंदी रहा करे, कहा सुनी हो जाया करे। इसका मतलब यो थोड़ा है कि भाई कोई भी बाप अपनी बेटी ने घरां बैठा लेगा। के शिक्षा मिलेगी परिवार ने, के वो जवाब दूंगा मैं? इस ढाल की बात नहीं करया करते, स्याणी है तो समझदार है, बेटी के मुंह में घणी ना बावै। बाबू, जे छोटी मोटी बात हो ना, तो पहली बात तो या प्रिया ने कदे बताई है कोनी। अर जिस दिन फेरे होए थे ना, उस दिन वे ये हरकत करण लाग गए थे। इब तो बस रे मेरे यार, सारी हाण एक ए बात, फेरे होए थे, फेरे होए थे, और किमे सै थारे धोरै? बस ठाडू बोल के ना हमने दबा देवै है। एक बात बता बेटा, वो लेण खातर आए हैं, कदे उन्नै न्यू बेरा लिया हो अक थारी छोरी थारे घर ना आई सै अक ना आई है? फोन भी करके कोनी बुझा माँ, सांझ उसकी भाभी के आगे रोण लाग रही थी छोरी। बस एक ए बात है, छोरी रोण लाग रही थी। अरे उड़ै किमे न किमे बात होई है, एक हाथ ताड़ी कोनी बाज्या करे, थोड़ा बहुत अपणा बाळक का भी कसूर है। अर फेर चौधरी की मेरी बात हो ली, चौधरी ने कह दिया कोई बात कोनी जी, आप आड़ै लेके आ जाओ छोरी ने, अर मैं समझा लूंगा परिवार ने, ये ले बात खत्म। बाबू, तन्नै खूब अच्छी ढाळ तै बेरा है, प्रिया कदे काम खातर ना पीछे कोनी हटी। अर फेर बोलण का तो उसनै खूब अच्छी ढाळ बेरा, वो अनपढ़ थोड़ी है। अर तन्नै तेरी बेटी पर विश्वास कोनी के? कदे तेरी बेटी के आंसू पूछे हो, धोरै बैठ के ना तन्नै उसका दुख सुख पूछ्या हो, तू किसा बाप सै? तमनै मेरे ऊपर विश्वास कोनी के? हैं? मन्नै कती कोनी। तो तैयारी कर, तैयारी कर दे। तन्नै तो धकेल दी मेरी बेटी। तो तैयारी कर दे आगै नै चाल की, ठीक है? फालतू बात ना करे, जो जी कही है ना, वो काम कर। हाँ। अड़ियल बाप सै यो थारा, इसने कदे भी मेरी हाँ, मैं तमनै सारयां नै फांसी तोड़ूं हूँ, सारयां नै जान तै मारूं हूँ, मरोगे कोनी। मेरे गैल सो के नी तो बता दो। सारे के सारे आड़ै रेता गेर राख्या लाग, नू कोनी इसनै नीचे गेर दो, जरा कच्चा हो रहा है। आड़ै के करण लाग रही है? नीचे चाल के तैयारी करवा दे प्रिया की। तैयारी तो इंसान जद करवावे, जद उसका भीतरला राजी हो। अर मेरे भीतरले तै पूछ के देखो, अंदर ही अंदर आग लगण लाग रही। अरे बाबू तै समझा के देख लो ना, क्या जरूरत है जीजी नै ओड़ै भेजण की? या ठीक कोनी वहाँ, ना राजी है या। सुणा ली तन्नै तेरली, तेरी आग का किम्मे भी ना उठै, अर ना बाबू मेरी चालण दे 1% भी। उसने जो फैसला ले लिया ना, वो ए काम इस घर में होगा। वो बात तो मन्नै भी बेरा है, दिखण लाग रहा है शुरू तै। लेकिन एक बार उस छोरी कानी लखा के देख लो, वा कोनी जाणा चाहंदी। क्यों जबरदस्ती करो हो उसकी गेले? पहला जबरदस्ती करके तमने वा भेजी थी, देख लिया किस हालत में वापस आई है, ना जीण जोगी ना मरण जोगी। ले, थारा भीतरला कित चला गया? दया धर्म है या नहीं है? हाँ, कोनी म्हारै दया धर्म। अर तू के चाहवै, उसके सत्ती सत्ती यो घर भी उजड़ जा? अरे तन्नै नू बेरा के प्लाट में तै आया हूँ मैं। अर बाबू नै इसी इसी सुणाई है, कही थी मन्नै, मखा बाबू एक बार बोला था, इतनी जोर तै मेरे ऊपर डांट मारी है, मेरे पायां तळै की धरती लिकड़ गई थी उड़ै। मैं तो बोल्या ही कोनी, नू बोला जो कह दी ना, सो कह दी। जाके नै बोला छोरी की तैयारी करवा दो, अर मैं जाऊंगा। दुनिया में पहला बाप इसा देख्या है मन्नै, जो अपणी बेटी की खुशी नहीं देख रहा, सिर्फ इज्जत इज्जत के पीछे पड़ रहा है। जिस दिन वा छोरी हाथां में तै निकळ गई ना, उस दिन इस इज्जत नै धर कर चाट लियो, किम्मे भी कोनी होगा। पुराणे जमाने का आदमी है अर पुराणे विचार हैं, कुण समझावै, कोनी बुद्धि में बड़दी उसके। दुनिया चांद पर चली गई, क्या इनकी सोच कोनी बदल सकती? कोनी बदलै बाबू की, मरणै मर जाएगा, लेकिन इसकी सोच ना बदलै। आज के जमाने में ना कोई भी बाप अर कोई भी भाण, कोई भी भाई अपणी भाण बेटी नै दुखी कोनी देखै, लेकिन एक बाबू है जो उसनै कह दी, उसनै सिर्फ अर सिर्फ अपणी इज्जत तै अर मान सम्मान तै मतलब है। ठीक सै तो राखो इस पगड़ी नै सिर पर सजा के, मैं देखूंगी कि थम इस पगड़ी तै कितने रिश्ते खरीद लोगे। जिस दिन उस छोरी का किमे हो गया ना, उसके ससुराल वाळां की गलती कोनी, गलती सारी की सारी थारी अर थारे बाबू की निकळेगी। क्यों? ठीक सै। क्योंकि थारे वजह तै वा छोरी घुट घुट के मरेगी उस घर में, अपणी जिंदगी नहीं जी सकती, अपणे फैसले नहीं ले सकती। अगर उसका परिवार ही उसकी गेले नहीं खड़ा, तो वा अपणे मन की किस तै सुणावै जाकर? मन्नै तो ना, मेरे तै सुणाण की जरूरत कोनी। अपणे काळजे पै ओड बड़ा पत्थर धर लिया, मर जाएगी, मरण तै आगै किम्मे भी कोनी। या चीज सोच ली। अर जा छोड़ण, एक बार इतनी और कहूंगा, बाबू तू जा तो सही, कम तै कम मन्नै गेल और ले चाल। जब मैं गेल ही तो चला गया, तो अगला नै आऊंगा सुणा, अक मेरी भाण तै कद्दे भी जिंदगी में कोई दुख ना दे दियो। मानेंगे तो ठीक सै, अर ना फेर भाई अगली भगवान नै प्यारी हो जाएगी। और इलाज भी के, तू तो बता दे। यहीं मार दो। आगे की भी क्यों बाट देखो हो? आड़े टेक दो उसकी गर्दन पर गूंठा। मैं नू कहूं लुगाई घणी हो ली है, अर मैं तो तेरी इतनी सुणन भी लाग रहा हूँ। बाबू के आगै ना बोल जी, ना उड़ै दो मारेगा थाप तेरे। जाके न तैयारी करवा दे, नीचे चाल, आ जा। ये पत्ते शाम के गिरने पड़ेंगे सारे, देख क्यूकर हो रहे। अड़ंगा अड़ंगा खिंड गया। दरखत ला तो ल्या, दरखत बिना सरै भी कोनी, पर पत्ते तो रोज बारने पड़े। बाहर के पत्ता के तो देख गए माँ तने। कितनी बार मन्ने बोल दी ने, बाहर के पत्ते, भीतर के पत्ते, के ज्ञान सै, आसंग कोनी के? आसंग क्यूकर रहेगी माँ? मेरे तो बने बनाए प्लान पे पानी फेर दिया। क्यों? क्यों के है? सुना नहीं तने बाबू का फैसला? उसी बन्नो ने दोबारा लेके आऊंगी इस घर में। तेरा बाबू भोग के रह जाएगा, मत को मानू ना उसने अपनी बन्नो। तेरा मानन ना मानन ते के हो माँ? बाबू जब उसने लेके आ गया ना, तो बेइज्जती मेरी है। अगले ने के मुंह दिखाऊंगी और के कहूंगी मैं कि रिश्ता ना करा हम? उस छोरी ने मेरा कितने ख्वाब सजा रखे हैं कि वा इस घर में आओगी। रिश्तेदारी में रे रे माटी होगी मेरी तो। ए, फिर उसके सपने तो सारे पूरे करेंगे। और कौन कहे है वा बहू आवेगी? आवेगी तो उरे के वा पंजे टिकण दूंगी उसके मैं? पंजे तो ना टिकण दे, बाबू उसने लाके न्यारा कर देगा बहू बेटा ने। बात तो सारी या है ना, वो कहना देवर भी उसके कायम हो गया ना, फिर आड़ा खाली ताली बजाया जाए कि मैं हाथ ना ये तू चिंता ना करे, संजय का तो मैं पसंद कोनी हुआ, तने बेरा सै। आ फिर कि मैं वा मेरे चोट मार गई जी, मतलब तू समझा ना, तो आपा दो है पाछे उसने टिकण देंगे। सोच या है तो कहूँ माँ, ये बेटा जब तक ना ब्याह हो ना, जब तक माँ बाप का होया करे। और ब्याह पीछे वो लाल लत्ताड़ी के बन जाया करे। बेशक अब उनकी नाराजगी चाल रही हो, देख दी नहीं संजय ने किस ढाल रहे हैं। इसका मतलब तन्ने बड़ना अपना कब्जा में कर रखा है। वो बेशक मेरा कब्जा में है, मैं तो थारा कब्जा में सूं। तू बता दिए इबे, पहले तन्ने करूँ सीधी। मन्ने की सीधी करेगी माँ, मैं तो तेरी पैड़ा चाल रही हूँ। दिक्कत तो उसकी आओगी ना। एक बात बताऊं, जब मैं अपना वाली चाल चालूंगी ना, तो वा इसी जाएगी ज्यूकर भेड्डां के सिर पर तो सींग गई। देखिए तू, हाण तो देख अब, तो या भी बातें ही बात बनेगी। ऐसा पत्ता साफ कर दे उसका, दो दिन नहीं लाऊं, तीसरा दिन उसका और एक ही तिल्ली कड़ेगा। या बात तने सही कही, वा नू छोड़ के ना जावे ना। ए तू तलाक होया करे। एक बात तो तने मेरे ते बताई, एक बात मैं बताऊं तेरे ते। अच्छा, फिर ठीक सै, फिर तो माँ तेरे सोना के बाले पक्के, मैं कह दूंगी इस छोरी ये काट के धर दूंगी फिर मैं, देख तू। तू चिंता ना करे, जब तक मैं सूं ना इस घर में, कीड़ी का भी खुड़का ना होने दूं। इतना धन का होगा, तेरा मेरा राज रहेगा। और के, वा करेगी काम और आपा सासू बहू करांगे आराम। चाय बना के ले आऊं थारी खातर मीठा गेर के। तेरा टेंशन हो रही है, मैं ही ले आऊं सूं चाय बना के। भाभी। हाँ। वो मैं नू कहूँ थी। कह, किमे अच्छी बात तो तने कहनी ना, पर म्हारी तो मजबूरी है जो तेरी सुननी पड़े। बोल इब। मेरे खातर मत ना रोवा भाभी, मैं तो चली जाऊंगी। मैं हमेशा कोन बैठी रहूं अड़े। जा तो देवी, 6 महीना होगा तने म्हारी छाती फूकती ने। भाभी, मैं तो चली जाऊंगी, पर जो तू करण लाग रही ना, वो अच्छा ना करण लाग रही। अब तू बताओगी के सही है और के गलत है? बाकी अपने मन की भड़क काढ़ ले, बता दे, तने के सही कोन लागदा मेरा करा होड़ा? सही काम करे के है भाभी, नू तो बता दे। इस घर में बड़ी बहू है तू, और बड़ी बहू का फर्ज होया करे कि इस घर ने बांध के राखूं, पर तू तो खिंडाण पर तुल रही है। अच्छा ना करे भाभी या। और तू खुद सोच के देख, किसी की बेटी गैल नू थोड़ी न करया करे, वा भी किसी की बेटी है, किसी की बहू है। हाँ, तो या बात तू दूसरा ने कहने की बजाय अपना आप ने सोच। तू किसी की बेटी थी, अब तू किसी की बहू है। जा ना आड़े तै, बटेऊ ही तो बाहर है, तेरा सासू ससुरा तो सै, सेवा पानी कर उनकी। अरे तने तो शुक्रगुजार होना चाहिए, रहन दे, बोले ना इतनी, शुक्रगुजार होना चाहिए इस बात का कि अब भाभी बड़ी होके भी किमे नहीं कहती। और अड़े तू कोने में पड़ी पड़ी दो टूक खान लाग रही है और फिर भी इतनी चिक चिक करे, तेरी सुनाई तो मैं कोई लाचार थोड़ी ना हूँ जो थारे टूक खान लाग रही हूँ। मैं तो चली जाऊंगी, मेरे तो मत ना सुनावे। अरे इसते बड़ी लाचार कौन होगी तेरा बटेऊ कमाई अपणे कने रखै, म्हारे कोनी पहुंचावै आड़ै। थम कमाई लेओगे के फिर? इब न्यू कह दो ना कि दो टूक दिए उनके, वो कीमत चुका के जाणी है। देख, ले जाऊंगी चुका के नै, मत ना रोवो। भाण बेटी अगर संभल कर रहेगी तो बढ़िया रहेगी। अर पर तू क्या का कवारी है, ना तो कोई काम धंधा करती, कदे उस घर बैठी, कदे उस घर जागी, यो काम सै, कदे वा की चुगली। अर तू किसका इज्जत दिखावै है? गई वा, वा इतनी सती सावित्री होती तो तेरा भाई का घर बसांदी। वा इस घर का लायक थी कोन्या। टिकण तो कोना देते थम। कौन टिकण दे? वो कहा करे कि झूठ का पांद कोना होते, थोड़े दिन चाल्या करे वा, घणे दिन कोन चालते, सच्चाई तो एक ना एक दिन आवैगी स्यामी। मैं न्यू कह रही, उसमें खुद में गुण कोन थे रहण के। न्याड़ा मैं रहण लाग रही, 3 साल होगी, कोई धक्का तो मार के दिखा दो। तो तेरे धक्का मारणिया ना था ना कोई, चुगली लगाणिया ना था ना, एक की दो लगाणिया ना था ना कोई। ये तो तू आ रही ना उसका सर पर बैठी रे। तू मर गई थी। मर गई थी। अरे तो मन्नै तो कदे ना कही तेरे प्रति, कदे ना दुखराई तू। हाँ, तो क्यों दुखराओगी ना? तेरे तो न्यू हो रही है ना, वा सब किमे तेरी खातर। के घोल के पिया दिया तेरे को? भाभी, मेरे खातर तो तू भी है सब कुछ है। रहने दे। मानती तो कोना तू। बेरा है मन्नै, जिस दिन तै इस घर में आई ना, कदे प्यार तै नहीं बोली। तेरे तै हजार हजार रुपये के सूट पड़वा के दिए, जद भी पीहर जाओ थी, तेरा लेके आया करती। फिर इब गिणा दिए तो के फायदा उनका इब? तो गिणाना तो पड़ेगा। कर दे, मैं सूटां की भूखी कोना। तेरा प्यार प्रेम तै रह लो थम। कोई बात, तन्नै सूट चाहिए ना, जितने दिए उल्टे दे जाऊंगी। अरे जा, के उल्टा देगी सै तेरी? और वा तो आ जाएगी इस घर में, आई सरेगा उसने तो। फिर न्यारी रह लेगी अगली, अगर ना सुहाना। वा और ना, उसकी चिंता ना करे, चिंता तू अपनी कर, तन्नै कद जाणा आड़े। हाँ, तो मैं भी चली जाऊंगी। हाँ। पर तेरी जात का बेरा लागेगा कि तू कितनी भली है। तू मेरी जात नै ना बछाणै, नहीं तेरी कहूँ तेरी माँ नै, फिर वो तन्नै बखाणेगी, जब तेरा दूध दही ना बखाण दिया तो मेरा नाम भी दिव्या नहीं। मेरा ना नणद होया सब यहाँ घरवासा करके बैठ गई। हो, हो, राम राम चौधरी साहब, राम राम, आ जाओ। और ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक। हाँ। हाँ। राम राम मौसी। राम राम बेटा, ठीक सै? खुश रहो बेटी। राम राम चौधरी। हाँ, चौधरी राम राम करण लाग रहा, सुणै कोनी, बोळी होगी। धर दे मंडेर पे, सूख जाएगी जिब तार जाएंगे। चौधरी, के बोलण लाग रहे हो? न्यू थोड़ा बोल्या कर। न्यू घरां दुश्मन भी आ जाए, उसते भी राजी बोल्या कर। हाँ, तो राम राम ले ली, मंडेर पे धर दे। अरे रिश्तेदार आदमी सै, के कहण लाग रही सै? ये अपणे घर की बहू रही, ये चौधरी रहा, दिखे कोन तन्नै? फिर मैं कद नाटूं हूँ, बहू सै घर की। हाँ, तो फिर ले चाल के चाय पाणी प्या के बणा, तो राजी होणा चाहिए, बहू आई सै। मंगा रख्या शरबत। शरबत मंगा रख्या सै। बाबू, मन्नै तो लाग्गै दोबारा आड़ै आके गलती कर दी आपने। फिर किसने पीले चावल दिए हैं, किसने हाथ जोड़े हैं? अक कोई न्योंदा देण गया था? न्यू कह दे ना, अक या उठी कोनी। के बात माँ, जामी उसे दिन की इस घर में हूँ के मैं? 20-22 साल अपने बाप के घर में रही होंगी। मन्नै बेरा है, 20 साल ओड़े रही है, पर मन्नै इस बात का भी बेरा है के बेटी बाप के घर में इतना ही खटावै जितना उसके पीले हाथ नहीं हो। पाछै वा धरती काटण लाग जा है, वो नहीं डटै, इस तरह तू ना डटी। चौधरण। के कहवै है? सारी बातां बेरा। सारी बातां का तन्नै भी बेरा है। न्यू भी देख ले, अक या इब भी इतनी बोले है, इसनै न्यू ना बेरा अक तेरे दो बाप खड़े हैं। यार, पाछै तै कह रहा कितनी बोलती होगी, सिर फुड़वा कोन जा तेरी छोरी पे मेरे पे। अरे तू बुलवाण लाग रही सै, अरे ब्याह पाछै तो छोरी का सासरा हो सै, तू कद रही है पीर में, तू आपके सासरे में रहेगी कोनी। तो तू क्या खातर कह्या करे, चली जा तेरे बाप के, छोरी का सासरा तो होया ही करे। चली जा, फिर बेच दी मैं, कह दिया तो। जाऊं कोनी। ब्याह के गीत सारे सच्चे ना होंदे। कोनी ना, मन्नै कदे तेरी माँ के हाथापाई करी। चौधरी, थोड़ा आराम। और तू क्या बोले है? मौसी, हलीमी खींच, जै इसनै तू क्या खातर खींचूं हलीमी? जै इसनै कर्जा ले रख्या तेरा। बेटी बनाओगी ना, जब या माँ बनाओगी तन्नै। क्या खातर बनाऊंगा बेटी? मेरे बेटी सै, इस तरह की बेटी बनाऊंगी मैं। अरे बेटी, बहू तो बेटी बन के कदे कोनी राजी होई। सासू माँ बन सके है, पर जो बेटी 1 रुपये का शैम्पू में काम चलाती है ना अपने पीर में, उसने डव चाहिए है सासरे में। जो बेटी बिना पंखा का और रात काटदी हो ना अपने पीर में, उसने एसी चाहिए सै। जो बेटी खाट पे सोंदी हो ना अपने पीर में, उसने बेड चाहिए सै। या ना डटे बाहर पे। चौधरण, मेरी बेटी ने बेड कोन चाहिए, एक मीठा बोल चाहिए है, वो दे इसके। तो मेरे तै तो आस करियो ना मीठा बोल की। कदे न्यू सोचा मैं चीनी पी पी के ना इसने मीठी बोलूंगी। यो घर पड़्या। चौधरण, चीनी पीने की जरूरत कोनी होंदी, मीठा बोल तो मनता ही। रहण दे, घणी सफाई देने की जरूरत ना है। इसा था ना तो उसे दिन आंदा जिस दिन तेरी बेटी हमने धक्के मार के काढी थी, अक म्हारा सर फोड़ के गई सै या। उड़े तो गलती होगी। हाँ, मौसी। जिब न्यू दिखा था ना इसका कसूर सै, सिर फोड़ के गई है, शर्मांदा आया भी कोनी। जिब्बे छोड़ना और चल के हाथ मारी तेरी सासू पे। गलती होगी, कोई बात नहीं। अरे क्यों महाभारत करण लाग रही सै? तू जा भीतर ने। मैं बिना काम की मन्ने तो भीतर ने बाड़े लेगा। कतरनी की ढाल जबान चलण लाग रही सै। अरे रिश्तेदार आदमी सै। मैं साची कहूँ सूं। आवभगत करनी चाहिए। आंख में आंगली देणिया लग गया। तू चले जा। हाँ, मेरी बाट ना देखिए। जा, तेरी देख राखी जा बाट। तू है तो कित्ते तो हो, तो फिर सारे ने काम ठीक सै। चौधरी साहब, उसकी तरफ तै मैं माफी मांगू सूं। वा तो सै म्हारा डंकणी, बेहूदी, उसकै अक्कल कोनी। अर बेटी, तू चिंता ना करे, मैं तेरा बाप सूं धर्म का, अर मैं समझाऊंगा उसने, ठीक सै ना? चलो। कोई बात कोनी, तेरा दूसरा क्या है ना, समझा देगा ये। अर परिवार में छोटी मोटी बात होती है, लाडो, घर बसाना पड़ेगा। बाबू, उस दिन भी मैं सिर्फ तेरे कान देख के उस गाड़ी में बैठी थी, और आज भी सिर्फ मैं तेरे कान देख के बैग लेके भीतर जाऊंगी। मन्ने इस घर में किसे पर भरोसा कोना। आज तै पहला जो मेरे साथ होया ना इस घर में, जब भी मेरा धर्म का बाप उरे था, घर तै बाहर ना था, सारी बातां का बेरा था। कोई बात नहीं बेटी, जो बीत जाया करे उसने याद नहीं करया करते। हाँ, अर आदमी ना बेटी खता का पुतला सै, गलती हो जाया करे सै, मानू मैं मेरी, लेकिन आगे तै इसी गलती नहीं होगी, मैं या गारंटी दूं तन्ने। आ जाओ चौधरी साहब, आ जाओ। कितनी भी सुंघवा दूं, फिर भी खिंडा जे हाँ के ना। माँ, तम एक बात बताओ मन्ने, कद समझोगे? के कहना चाहो बेटा, न्यू बता मन्ने तू। कहना न्यू ही चाहूँ हूँ माँ, तमने उस छोरी की आँखां में डर कोनी दिख्या? तमने लाग्यो कोनी कि वा कोनी जावे, फिर भी तमने जबरदस्ती भेज दी ना वा। रजनी, मेरे हाथ में वो पावर नहीं है। तेरा बाप सै, वो ना मानता, अर जै न्यू चाहती हो, ले मैं उस तै कहण लाग ज्यां, घणी कहूंगी ना, तो मेरे बुढ़ापा में हाड्डां नै जांगड़ देवेगा। कद तक चलदी रहेगी माँ बाप की? न्यू कह्या करे, गलत का साथ देणिया गलत ही होया करे। अर जब तम मुंह तै बोल के किम्मे कोनी कहोगे ना, तो वे तो अपनी मर्जी चलावेंगे ही। एक बार तम कह के तो देखो, सामना करके तो देखो बाबू का। बेटी, तन्ने के लागे है, तेरा बाबू का सामना करया ना है? हद तै ज्यादा कर लिया, रो भी ली अर अपना आपा भी मन्ने खो लिया, फिर यो बल में नहीं आ रहा। इब तो मैं भगवान हवाले हूँ, भगवान हवाले मेरी बेटी है, जो भी करेगा यो परमात्मा के करेगा मेरी बेटी के साथ, मेरा कोई चारा नहीं चालता। और तेरे तै समझाया जा ना तेरा सुसरा, ना तू समझा सका है, कह, मैं ना कहूँ फिर। माँ, बाबू का सामना तो तू ही कर सके। एक बात बता, वा झांसी की रानी देश खातर लड़ गई थी, तू अपनी बेटी खातर कोनी लड़ सके? सिर्फ अपने आदमी का सामना कोनी कर सके? अगर तू चाहवे ना तो प्रिया खुश रहे, लेकिन माँ तन्ने भी ठान लिया कि जो बाबू कहे है सब किमे सही है। जिस तरह तेरा आदमी चालेगा उस तरह ही तू चालेगी। एक बार अपने आदमी तै बाहर निकल के देख, बहुत बड़ी दुनिया है माँ। बेटी, उसके हाथ में पावर थी और वो अपने दम पे चाली थी, और उसके पीछे भी तेरा कितनी सेना थी, और मेरे पीछे कोई भी नहीं है, और ना मेरे हाथ में वा पावर है जो मैं लड़ सकूं हूँ। मैं नहीं लड़ सकती। पीछे ने भी मेरे दाब थी मेरे पीरिया की, और उरे भी दाब थी मेरी। कदे तेरा सुसरा ना मानी नहीं, और ना वो माननिया। ठीक सै माँ, मेरे तो एक ए बात समझ में आवे है, अपनी छोरी ने जहर दे दे, कोई फायदा कोनी उसने इस दुनिया में राख के। जै मन्ने न्यू जाण होती ना, मेरी बेटी ने यो एक जो सोटा है काटना होगा, मैं मेरी बेटी ने होती है जन्म देती, मैं उसने मार देती, घेटी में गूठा दे देती, वो मैं रो रो के ना अपना दुख काट लेती। और फिर आज मैं एक मजबूर हूँ बेटी, मजबूर हूँ, मेरे बस की बात कोनी। माँ, संभाल अपने आप ने। मने बेरा है, मजबूर है तू। बाबू किसी की सुन ले ना, तो यो दुख ना देखना पड़े हमने, जो हम देख रहे हैं। बाकी कर भी के सके हैं। बेटी, तू मेरी बात ना समझे। मैं किसके दम पर लड़ूं, मेरी लाडो? चुप हो जा माँ। लो जी, पाणी पी लो। जिस अकड़ में गई थी, उसे में रहंती, क्यां तै आई उल्टी? क्यों आई? मैं आपकै आगै हाथ जोड़ूं, चिल्लाओ मत। मेरी गलती होगी, मैं माफी मांगू हर तरीके तै, अर आगे कदे कोई शिकायत का मौका ना दूं। के गलती तेरी? क्यों मांगै माफी? इसा ए तो मैं काल था, अर इसा ए आज हूँ। रत्ती भर भी ना बदल रहा। ड्रामे मत कर मेरे आगे। कोई बात ना, मैं बदल जांगी, थम मत बदलो। तू बदल अर चाहे ना बदल, म्हारै कोई फर्क ना पड़ता। अर तन्नै एक साची बात बताऊं, अर ना मैं तन्नै देख कर राजी, क्यों अपना टाइम खराब करण लाग रही है, अर क्यों म्हारा करै है? टाइम खराब नहीं, जिंदगी खराब करण लाग रही हूँ, सिर्फ अपने माँ बाप कान देख के। अरे मैं कह तो रही आप तै, आगे कोई शिकायत का मौका कोनी आण दूं। के दो राजी बोल भी ना बोल सकते थम? हजार बार समझा रखी है तू, अर इब फेर कहूँ हूँ लास्ट बार। देख, या भूंडी शक्ल बना के मेरे आगे मत आया कर, ना तो मन्नै तेरे आंसुआं पर दया आंती, ना तेरे बाप पै आंती, अर ना तेरे पै आंती। बेरा है वो तो मन्नै, कोनी आती थमनै दया, पर क्यों, न्यू बताओ। क्योंकि मैं मेरी माँ नै राक्षस जाम रख्या हूँ, इंसान कोन्या मैं। न्यू सुणना चाहो थी ना? मेरी आंख्यां आगे तै खोई जा, इसा ना हो म्हारा हाथ उठ जा, कहानी गलत हो जाएगी। चाहता नहीं मैं तेरा मरना, पर तू मन्नै मजबूर करे है। आप न्यू बताओ, जै आगे अपना तलाक भी हो है या मैं इस घर तै लिकड़ के जाऊं, तो उसमें थारी भी तो बेइज्जती है। मन्नै इसी इज्जत चाहिए भी कोन्या। बेइज्जती है, इज्जत है, यो ज्ञान का पाठ कोन्या खत्म होता पे। अर जो भी है, वो मन्नै समझा चला जा है। अरे मैं बतेरा समझदार हूँ, पागल कोन्या, रोटी खा हूँ। किसकी सी तिसी हुई है? हेलो। हाँ मैडम, क्या करे थी रसोई में? कुछ ना, चाय बनाऊं थी, वो दूध बाहर धर दिया, फ्रिज में ना धरया, पाट गया वो, बना भी ना पाई। तेरे तै उम्मीद भी या ए है। पहली बात तो तेरे हाथ की कोई चा पी के राजी कोन्या, और दूसरी बात, दूध पाट गया, न्यू क्यूकर? बताया ना, बाहर धरया था, फ्रिज में ना धरया किसे ने। किसे ने? कोई पड़ोसी आया होगा के? अरे तू इस घर में नौकरानी है, बहू की उम्मीद ना लगावे। तेरे क्यों ना आती है बात समझ में? बेबे, थमनै सब नै न्यू बेरा, मेरे पै कदे कोई गलती ना हुई, पर फिर भी मैं सब तै हाथ जोड़ के माफी मांग रही हूँ। मन्नै एक मौका दे दो बस, मैं थमनै कदे कोई शिकायत का मौका ना दूँ। इतनी कम से कम थम तो मेरे साथ न्यू ना करो। इतनी भोली ना बने, तेरे पे गलती ना हो। जिस दिन तै तन्नै फेरे लिए, उसे दिन गलती हुई। सबसे बड़ी बात, तन्नै गलती या कर रखी, तन्नै मेरे देवर की गैल ब्याह कर लिया, फिर इस घर में आई है, उस दिन तै कोई भी अच्छा काम नहीं, उस दिन पे गलती पे गलती, गलती पे गलती। ए, तू ना तो छोड़ के जाओ, तू मेरी मान तो कोई कुआ झोड़ क्यों ना कर ले, मर क्यों ना जाओ तू कट्टे कलेश से। कोई ना, मरूंगी ना तो भी इसे घर में ही मरूंगी और तू इसे घर तै उठेगी। इब मैं अपने घर उल्टी ना जाऊं। हे भगवान, यो कलंक भी तू म्हारे माथा मंडेगी। अरे तन्नै मरना है तो किते बाहर जाके मर। अरे तन्नै फूकांगे वो दो कफन भी देंगे तन्नै 2 मीटर को, वो भी पीसे म्हारे घर तै लागेंगे। फिर क्या हो गया तो? इसे मेरे घर के न्यू कोन्या मेरे तै रिश्ते खत्म करके गए हुए हैं, जो मेरा कफन भी ना भेजेंगे। और के तेरे घर के, के तू रंडे रोवणे रोवे सुबह से आज। मेरी माने ना, ट्रेन का फाटक नजदीक पड़े है, वो पटड़ी पे जाके बैठ जा, उड़ै रोई जिए, सोची जिए, तन्नै बेरा भी कोनी पाटेगा कद म्हाके ट्रेन आ गई और कद म्हाके तेरा कलेश काट गई। के बोलण लाग रही है तू? थोड़ी बहुत तो शर्मा ले। अक रहे ना रही शर्म तेरे। शर्म नाम की के किम्मे चीज कोनी आई इसमें। के उल्टी पट्टी पढ़ाण लाग रही है तू इसने? सही चाहवे, नू बता दे तू। मेरी सुन, जिस घर में जिस माणस की इज्जत ना हो ना, उड़े तै किनारा कर लेना बहुत बढ़िया हो। मेरी तो बहुत ज्यादा इज्जत है, इसकी भी इस घर में जितनी ज्यादा इज्जत है, जितनी तो तेरी भी ना होगी। रहण दे। तू फालतू बन रही है, अपना आप में तो बहुत ज्यादा स्याणी बन रही है तू। तन्नै खुद बेरा तेरी कितनी की इज्जत है, समझ में आ गई? तो थमने भी कदे किनारा करया के? थम भी मेरे की ढाले ब्याह के आए होगे इस घर में। हाँ, तो ब्याह के आई ना, उस दिन तै इस घर में सारे काम शुभ होण लाग रहे हैं। कोई भी काम इसा कोनी होया जो मन्नै सुणनी पड़े। और ऊपर तै मेरा लोग बाहर कमा के ल्याण लाग रहा, घर खर्चा साची पूछ रहे, मेरे लोग की कमाई तै चाल रहा है। तो फिर यो शान दिखावेगी तू? देख, तेरा बोलण का मतलब ना बनता। क्यों कोना मतलब? तू बोलेगी, बोलण लाग रही है, बोलेगी ना, फालतू मर जितना तेरा नहीं, इतना नहीं मानना चाहिए। या इस घर की बेटी है, जब थम इसके सगे कोन तो मेरे तो कित तै होती। ए, तू बुरा क्यों मानेगी? या तो रोज बकै है, इसकी तो आदत हो रही है और हमने भी आदत पड़ रही है। तो ऊपर का जा ना, मेरी बात कौन सी तू मानै है? मेरी वजह तै क्यों लड़्या करो इन तै, न्यू बताओ। थारे खातर और खटास पैदा हो जाएगी इनके मन में। क्यों करया करो? मिठास है कित? जाणै के कुण सी नणद है? बाहर की भाभी भी इज्जत कर लेंगी इसतै बढ़िया तो। और क्यों आया कर तू इसके धोरै? तमने बाहर रह गू खाणा, बाहर की भाभी अच्छी लागेगी। उड़े ही मरो, उड़े ही कटो, वे ही भुगतेगी थमने। प्रिया, हे प्रिया, प्रिया, प्रिया। देख क्यूकर सुत्ती है चौक में, नू नहीं दिखे कोई छोटा बड़ा आवे। प्रिया। ए मैडम, माँ। प्रिया, ए प्रिया। भाभी। आए। के हो गया है प्रिया? माँ, भाभी। के बात होगी? हाँ? सुनो, डॉक्टर ने बुलाओ ना, बहू का क्या होगा मेरा? डॉक्टर के करेगा माँ? कोन्या भी इसमें सांस। सांस? प्रिया, ए प्रिया। के कहने लग रहे हो तुम? प्रिया। एक काम करो। ए बेटी। बुलाओ बेटी। बाबू, डॉक्टर की जरूरत कोना, तू एक काम कर, फोन कर दे और पुलिस बुला ले, क्योंकि मेरी माँ ने धन भाण लाग्या ना, तो अपने धोरै धन तो सै कोना, पुलिस वाले आके धन दे देंगे ना मेरी माँ और ने। बेटी, के कहण लाग रही है? मेरे तो किमे समझ में कोनी आंदी, साफ साफ बात बताओ ना, के सै? या वीडियो दिखा दिए बाबू पुलिस वाला ने। अच्छा, या बात सै। इब तो बेटी पुलिस बुलानी ही पड़ेगी। ये किसी बात करे तू? ये उदी रांड, हैं? मने हैं? हैं, माणस खाणी, बहू मार दी। तेरा के ले थी या? अरे सुथरी ढाल रही थी बेचारी, इतनी थी, आगे थोड़े गरीब थे, इस कारण तने इसकी जान ले ली। रे माणस के मारे का सात जन्म ताई पाप कोनी उतरे। अरे ढक्कण। मेरी माँ का सुरवार। तू क्यों नहीं मर गई? या भी गैल है। बाबू, मेरी कोई गलती कोन्या। माँ ने कही, मैं तो माँ के पैड़ चाल रही थी। रे तू भी गैल सै, वो टिंगर भी गैल पाओगा। इन तीनों की साजिश सै। तीनों जेल में चाकी पीसोगे, और चाकी नहीं, मैं गवाही दूंगा, तमने फांसी चढ़वाऊंगा। ना बाबू, जेल में ना भेजो, किसने बेरा के कहानी हुई है। जेल में ना भेजो, थमने हवा महल में भेज दे के? ए बेटी। ये बात भी जोड़ो तम। तेरी तो माँ लागूं मैं। फिर माँ लागे तो ये हरकत क्यों करी है? या भी तो किसी की बेटी होगी। ए प्रिया। रे तू ना किसे की माँ, ना किसे की लुगाई, तू किसे की कोनी। और सबूत चाहिए पक्का, इसने तो कोई नहीं नाट सकता। प्रिया! इब के करे इसका दौरा का? प्रिया! के लग गया तेरी प्रिया? क्यों है इसका? मन्ने न्यू बता दे छोरी के, माँ क्या है इसका? अरे मार दी इसने या। इसने? तेरी माँ ने। माँ! माँ! क्या कर दिया तने यू? अरे तने जो कहा मैं वो करता रहा, हमेशा तेरे कहे में चाल्या। मन्ने नहीं बेरा था माँ तू माणस खाणी है। सुनी थी मन्ने, अक लुगाई माणस खाणी हो जाया करे, पर देखी नहीं थी, आज देख ली री। इस पे इतने जुल्म करे, इतनी मारी पीटी, पर तने एक बार भी न्यू नहीं सोची री कि तेरे छोरे की बहू है। अरे ये क्यों माँ, क्यों? के बिगाड़ा था इसने तेरा? भाई, तू इतना साडण लाग रहा, तने कदे हक दिया है लुगाई का, तेरी लुगाई है? ना दिया। जा तू सफाई देण लाग रहा। मैं कोई सफाई ना देता बेबे, असली गुनहगार तो मैं ही हूँ। और मेरे तै ज्यादा गुनहगार है या माँ, क्योंकि माँ ही अपने बालक की परवरिश करया करे, वो न्यू सिखाया करे, अक बेटा बड्डा होगा इसा बनिए। पर मेरी माँ ने तो मैं राक्षस बना दिया। अरे तू भी नाज खाया करता, तेरे में दिमाग होना चाहिए, और के सही सै और के गलत सै। बेटा, सारी गलती मेरी है, मेरे लालच की पट्टी बंध रही थी। और दिव्या ने बोली, मैं घणा धन आली बहू ल्या दूंगी। वा अपने कहे में चालेगी कि मैं इसकी बातें में आगी री, कि मैं इसने कि मैं दिया कोनी इनका घर के, और उड़ै बेइज्जती कर दी ज्यादा कर। तो एक काम और कर दे माँ, जै तने मेरे तै अपना दूध प्याया है ना, हाथ जोड़ के कहूँ तेरे तै, मेरी और गिट्टी उठा दे दे माँ, मार दे मन्ने भी। हाँ, मार दे इसने भी। हैं, के बाट देखण लाग रही सै? और धन खातर मरे थी। अरे असली धन तो बालक का होया करे सै। वो तन्ने खो दिया, तेरे बेटे का ढूंढ उजाड़ दिया। बेटा, एक काम कर, पुलिस ने फोन कर और दूर हो जा इससे, बस। बाबू, तू ही कर दे ना पुलिस को फोन, यो क्या करेगा? यो भी तो गुनहगार है। ले, मैं करूँ। इसने भी तो साथ दिया नहीं ना। माफ कर दे बेटी। हेलो। अपनी माँ ने माफ।